तो उणमें बा कोई मतलब नी है। अन दूजे में यो है के मूं तो अठे पहली बार ही आयो हूं अजे। अन इयो ही मैं छोकरां ने कह्यो तो उण दिन 4-5 दिन मैं थारे छोकरां ने बिनो बुलाया अन मैं शाम टाइम मूं जागण देऊं। छोरों ने आ मैं कही थी। जणे वा युवा हैंग तैयार होया, काले, नहीं, उण दिन होतू ही आया, परसों। अन पसे दो तीन बार मिंदर ही आया छोरा के लो, कदे आओ, कदे आओ, राते पासा आया। तो बा यूं है, दुनिया री रीत है, मूं बताऊं, राख अन रखाणी। अन बाबों रे तो बीजो मूं बताऊं थाने, बा कोई जाणे भी ओ इत्ता लाख पगे मेलणा पड़े ना, इयो करणो पड़े ना, काई नी करणो बा। सिर्फ प्रेम सहीजे, भली दाल अन खाटो वे तो ही आई रा। प्रेम नी है तो बा भली थे करोड़ रुपया परा पगे मेलो न, जो साधु है तो कोई वो भली हो। मूं मारो नी कह रियो हूं, कोई वो ढंग रो साधु कोई है जो थे मूंको करोड़ों रुपया पगे मेलो न, थारे मन में भाव नी है न प्रेम नी है, तो बा थोड़ी देर आधे घंटे हूं हिरक जाई उठूं, सिगलान के मारे काम है, के मोड़ो वे, क्यों कर जाई पर। तो बा ले हम आज री बात बताऊं, मैं मिंदर हूं आवता, लेट तो होयो रो, बीस में अपोरा बे गांव आया, होतू नून बीस में आया, तो बा आया अन छोकरा पूरा ही उबा, या उबा, मैं किता राजी होया। तो बा बीजा बाबा और काई सहीजे? होतू में उबा था, नून में उबा था। हम आवता तो पाड़े होता, पण सोरन ठा है के अटे हूं आवी। जण वा सोरा हैंग उबा था उठीन। तो बा बात आ नी है, बात आ है के बा जके समाज रो प्रतिनिधित्व साधु करे, उणु मोटो कोई भाग्यशाली समाज नी है। मूं बताऊं, बाकी देखो, मूं कोई किन्नी बुराई नी करूं, कोई समाज ने भाळ लो, बा नेता उणरो प्रतिनिधित्व करे तो बा एक लोटे हैंग पाणी पिए। ऊ कहे ज्यों करे, मूं किन्नो ही नाम नी लूं। बीस में आंदोलन होया बा, वो कहे रेल री पटड़ियों तो पटड़ियों जाम। कितना दिन हरू, 100-100 आदमी मर गया, तो ही बा उठूं जगह छोड़ी नी। अन सेवट आपरे समाज री बात होती, ऊ पार पड़ी जण उठूं उठिया। अन बा मूं मोटी घणी बात तो नी कहूं, अन अपर कोई करण गयो वे न पुलिस वाला बे डंडा बया वे न, तो देखो, मूं कोई इशारे में बात कहूं मूं, तो बा बात आ नी है कि कोई अपर पटड़ियों जाम करनी, बात मूं आ नी कह रियो, बात संगठन री कह रियो। हम ले, हम ही अठे ही आधा कठी नी, ए आधा अलग आवता न आधा अलग आवता। तो बे आधो आधो सिस्टम होईज मिटावणो पड़े। अन देखो जण बा मूं घणो ई तो नी तोणू लंबो, बीज अपोरे, हां, कोई कहे भाई हर समाज में कमी वे, मूं को बिल्कुल कमी वे। बा जको मतलब मिनख है उणमें तो कमी है, भली साधु है, महात्मा है, घर गृहस्थी है, कि भली नेता है, कि पंच है, कोई हो, जको मिनख रो जायो उणमें तो कोई न कोई तो कमी है। अन कमी नी है, वो तो परमात्मा है, ईश्वर है ऊपर आलो, बीजो कोई मिनख में तो हैंगो में कमियों है। पण बा थोरी समाज है नी, आ एक ब्राह्मण समाज में आवे, अन इणमें कमी हाले नी। क्यों नी हाले, मूं बताऊं, आ बीजों ने जागृत करणी समाज है नी, थोरे में कमी रही थे बीजों ने काई हिकाओ? भई थोरे कंधे रे माथे तो आ जिंदोई रे रूप में थोने इशारो है के भगवान कहो मोटी जवाबदारी है थोरे खोंदों रे माथे। अन थे खुद यूं करो जण बीजा काई करी? तो बा के भाई कमी है ने एक जणो के माई काम के, तो माई काम कमी है जण कमी और मो बा जटे खुलो चिंतन वे न कमी रे माथे, तो उण कमी ने आगो जावणो ज पड़े। अन कमी ने दबायोड़ा बैठा रहो, बैठा रहो, बैठा रहो, कितना दिन बैठा रहो बा? अन इयो है, दूजे में इयो है बा, वो हिंदी में नी कहे, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है। तो बा इयो है, कोई नवो मौको, पुराणो किन्नी मकान वे, हम जगह इती, हम उणने नवो बिल्डिंग ही बनावणो ने दौड़नो ही नी, दो ही तो नी वे बा। भाई, ओई घर ही बिखरणो नी सहीजे ने मारे नवो ही ठावणो। तो पसे नवो ठावण वे थोड़ी हेलोणी तो बिखेरनी पड़ी, अई तो वे नी। तो बा जको कुरीतियों है, जको परंपरा रो हमें कोई अर्थ नी है, तो उणने खोसियो मतलब काई? तो उणने बदलो बा। अन दूजी दुनिया री रीत है, जको बा परंपरा हूं हटन हाली, उणो तो विरोधी जो ही हदी होतो आयो है। नवो काई, मारो तो हमा, बापसा खेताराम जी रा हाथ होता हमा से का मोनिया। इतना बगा कदे मोनता बा। बाटा बाया, समाज सुधारक साधु होया और मिनखे बाटा बाया है बा। कितना बताऊं थाने, को तो हजार उंगलियों माथे गिणाऊं। लास्ट में ज मोनिया है। ले कई जणा तो मूर्ख एड़ा होता, बापसा खेताराम जी रो कहता कि ब्रह्मा जी री प्रतिष्ठा करियो पसी मोनो। अन उहाँ तो प्रतिष्ठा करी दीन ऊ अजे बैठा फोड़ा पावी जे। तो मूं ऊ बात नी कह रियो हूं बा, मूं तो एक ही बात कहूं, स्यार पगता या स्यार भाई सेन कोई हकरी सलाह दे तो आदमी ने उणे माथे विचार करणो चाहिए, कोई वो बनी। तो बा घणी तो कोई लंबी बात करने में तो मतलब नी है। हेंगों पहली आवश्यकता है बा संगठन री। दो जणा अठीन जाई, दो जणा अठीन जाई, दो जणा उठे बेई, चार जणा उठीन बेई। काई मतलब उणो? बा मूं एक बात हुणाऊं। चार नंदी होता बढ़िया यूं माता, कोई जंगल में रहता था, अन थोरे उठे एक शेर रहतो, उने ठा होतो के नंदी तो माता है, जोर है, पण हम इयों तो बा कोम नी आवे न, हैंग ताकतवर होता न सबों में एकता होती। इयों तो शेर री हाथ घालणो तो हाथ नी। जण बा एक दिन एक पाणी पीवण ने बैठो तो दूजोड़े रे होळे कोन भरिया जान के मड़ी, ओ थारे बारे में जदे बोलता जिनावर ही के ओ थारे बारे में इयों कहतो तो, उने इयों कहतो तो, इयों करन थोड़ी टसपस करे के भाई अठे तो घा हकरो ही कोनी, उठी ने हकरो, उठी ने मैदान हकरो नी हो। चारों ही एकता राखी जद 2 महीना सरिया आराम मौज उने हरी घा खादो। ए उनके ठाड एड़ा काई मरो थे बूढ़ा बूढ़ा। ए अठी आओ भाई, अठी आओ रा। ए मूं बीजो बाबो दाई नी हूं जको तोन निवेदन करूं, मूं तो मार गेडो लेन आऊं रो। नी थे अठी आओ रा। होय निवेदन, निवेदन मारे काई खाते में नी है बा। ए अठी आओ, थे अठी आओ थोड़ा टाइम। तो बा हम उण स्यारों नी 2 महीना तो सरिया, शेर री हिम्मत नी हुई के जान उने कनी हाथ देवण नी। अन बे नी 2 महीना लड़ा परान अलग अलग करन आयो शेर। उनके कीकर, ऊ के काई करे? तो के काई करे जण क्यों मैं तने कोई फूटरो देखन अठे थोड़ी बोलायो तो। अरे के थे तो यूं कहो तो के मैं तो थने संगठन होतो थोरो। मूं थोरो हाथ नी लगा सकतो। ओ संगठन बिखरियो यूं करन शेर बाई पंजे री जद दे ऊंधो। पस गयो दीजोड़े पाए। ऊ के हमें, मैं तो कीकर हमें बरोबर है न, कहणो मोनियो के बरोबर ही जे, हमें थारी मौत आई, थोड़ी टाइम बाकी है। तीजोड़ दिन उन्नी साइड में, चौथोड़ दिन, पांचोड़ दिन, स्यारों नी लिया रा। तो बा हागे ओ थोरे में हो रियो आज। हकीकत कूं मूं। मजाक नी है बा। मूं किन्नो ही नाम नी लूं, थोरे संगठन ने तोड़ अन बीजा मौज करिया, थोरी खिल्ली उड़ा रिया, मूं बताऊं थाने। आ हकीकत है बा। अठे नी हर जती मूं कूं किन्नो ही देखो बा, घणो कोई लंबो कहणे मतलब नी है। 200 जणा, 200, 400, 500, 500 घर मूं कूं हर गांव में। 1000, 1000, 1500, 1500 घर री बस्ती, अन कोई उल्लू बणान थाने, डपोल बणान जीत रिया है, काई मतलब बा इनो? अजे बेगो है बा, जागो। नी पछे काई को रे, पछतावा रे अलावा लारे काई नी रे। अन एक भाई रे पगता बैठा देखो, मूं अठे नी हर जती कूं, अन धके ही कहूं। बूढ़िया बैठा थाने कहूं, पहली बात तो भाई काई धन भेळो लेन जावणो बा, ओ तो हेंगो नी ठा है। मूं कहूं केड़ो ही आदमी होई उने ठा है के हाथे काई नी हाले, केड़ो ही आदमी होई उने ठा है के अमर आया नी, ओ कणो कोई OTP नी आवे घरे के हमें थोरी टिकट कटण आलो है, कोई ठा नी पड़े, हूता हूता बा कणो काई वे, मूं कहूं कोई थोरो ठा पड़े न कोई मारो पड़े, किन्नो ही ठा नी पड़े। तो बा मूं तो कूं, नी तो आगे कोई बूढ़िया हाथे लेन गया है, अन नी आपे लेन जाऊं। आ हेंगो नी ठा, मारे कहण नी जरूरत नी बा। एक इतोक नैनो टाबर वे न नी ठा है। तो पहली बात तो बा मूं कूं मिलन रो है, मन मुटाव है जणे अठी पड़िया रह रे, काई ढंग रो काम करो के नी रे, कोई याद करी लारे, हर गांव में पंच वे बा, ढंग रो पंच वे, वो गयो पसी मूं कूं लारे, मिनख रो मतलब कमी पड़े पूरे गांव में, अन थोरे पसा पसा बर मतलब पंचों ने याद करते मैं देख्या मिनखों ने के मारे गांव में आदमी होतो गयो पसी पूरो गांव उगाड़ो होयो। अन उणु हकरो रुतबे आलो आदमी वे पूरे बारे गांव में कमी पड़े उनी। अन उणु बा ढंग रो लेवल मोटो वे न तो पूरी समाज में उनी कमी पड़े। अन उणु मोटी कैपेसिटी वे न तो बा पूरे देश में कमी पड़े उण मिनख री। तो एड़ा बिणो कोई याद करे, न कि बा गयो पसी कोई लारे के गिरे मिट्टी गोदा करावतो। आ एड़ो होणन काई लेवो? तो भाई रे देखो, मूं तो कूं कोई धन बैठनो नी, प्रेम मिलन रो, अन थे नी रो तो ही आई एक शिकायत है कि आपे नी बोलो आपस में। सोरा बोले तो ए, इन घरे नी जाणो। अरे क्यों जहर बावो रे, यो छोकरा रे मन में जहर क्यों भरो? थारे जसे तो बोलो, मत बोलो, उने लारे युवा पीढ़ी ने क्यों खराब करिया हो? आ तो बा एकदम गलत है। देखो बा एकदम थे कर्मों रा खाता बांध रिया हो। अन दूजे में, ए नी तो मालिया भेळा हाले, नी ए फॉर्च्यूनर हाले, नी कोई स्कॉर्पियो हाले, नी कोई ए पया हाले। हाथे दो चीज हाली बा, हकरो न बुरो। तो काई कमान जाओ बा, अन इन भगवान हकीकत कूं थे जणो आई हंसा करे। कोई मिनख जमारे ऊंचो, देवता ने इतनी शक्ति नी है मिनख जिती। मिनख जिती देवता खुद ने इतो अधिकार नी है। नर हूं नारायण सिर्फ मिनख हीज बण सके बा। अन बणिया है, थे शास्त्र पढ़ो, अन ए साधु ए थारे मों हीज आया, क्यों कोई ऊपर हूं टपकिया नी है। तो आपरो मूंको हकरो कर्म करियो न पूजीजिया, कर्मों री पूजा है। तो भाई रे देखो, मूंको यो नी कहूं थे साधु बण रा, पण बा थोरे रे तो प्रेम हूं बढ़िया मिलन थे रो, मूंको थे ही मिलन रो। थों नी रहीजे, मूं इण गाम री नी कहूं। अन एक चीज मां भले मूं कह दूं, कोई कह सा कटे री मूं कमी कहूं, उठे तो इयो हिकाया वेला। अरे मने काई हिकाओ, मारे माँ बापों रे हिकाय नी लाग्यो तो मूं बीजो किणने हिकाय लागूं? मने कोई काई को हिकायो, मूं क्यों कोई भोळो हूं जको हिकाय लाग जाऊं कि नी? अन कोई कह सा, हां, मूं कहूं राजा खाजा मोटा आदमी कोनो रा कासा वे, पण मूं तो धरातल हूं जुड़ियोड़ो हूं, बात हुणूं हेंगों री, मूं किणने हिकाय नी लागूं बा। भाई मने माँ बाप ही कह्यो ज वेला के विवाह करो, परणीजो, मूं ओरी हिकाय नी लागो, तो तीजा चौथो आदमी और मूं किणने हिकाय लागूं? तो देखो, आ दिमाग में किणी वे तो काढ़ दीजो भाई, ऊ धके है न, ऊ लावे है न, ऊ दौड़े है न, तो थोने किण ना दियो धके आवतो रा? थोने मिंदर आवते किण ना दियो? पछे थों नी बोलिया वा नी, तो थे कह सको के भाई, मूं बोलियो ही कोनी। थे आओ रात दिन बा भोग देणो पड़े, दुनिया री रीत है बा। थोरी मूं को छोकरा कमान लावे देसा और बारे थे गब नेड़ा बेवणो अन सूरमो कराओ, अन कोई मारे जेड़ो ओळबा लाओ तो थे माईतरियों परा कहो के भाई मिनकियों कटी गए थे। तो बीजों रे तो कुण काई लागे? दुनिया री रीत है बा, राख अन रखाणी, भले कोई वो भाई हूँ, बहन हूँ, मूं को काके हूँ, बाबे हूँ, समाज हूँ, न्यात हूँ, कटी। अन एक चीज तो बा देणी पड़े, देखो, त्याग तो करणो पड़े, त्याग री पूजा है। या तो तन ऊं सेवा करो, या मन ऊं भाव राखो। अन भाई रे धन री मारे तो कोई जरूरत है नी, नी मारे सहीजे, मूं काई करूं धन रो। तो कम कम धन थे बी जगह भले हां दीजो, हकरी आपरी गाम रे गौशाला में। पण तन मन ऊं दो चीज तो हर आदमी रे पाए है नी बा। हमें एक बात कहूं, हमें फंक्शन हतो, तो सोरों काई नी लागे, एक बाल्टी पकड़ी, आधो घंटो सेवा दी री। नमणा हीको सोरों, आ हेंगूं मोटी, आ नमण बड़ी संसार में, नहीं निमे सो नीच। अब आ दो है। अन निवे नदी रो रूंकड़ो अन रेवे नदी रे बीच। बा सरदारों रे मों हाई फाई आदमी थोरे प्रधानमंत्री तक कह दूं, केंद्रीय मंत्री, कैबिनेट मंत्री तक सिखों। अन उठे गुरुद्वारा में जूता पॉलिश करे, लंगर में, भोजन में, अन ओ ईगो हैंग ऊपर पर्वतों री पोंती आयो। हकीकत कहूं बा, अपरे समाज में मूं कहूं कोई कमी नी, कोई देवाळ इतनी कोई जात नी है, पर्वतों जितनी देवण में, गायों में, पुण्य में, धर्म में, मूं कहूं, अन एक प्रदर्शन में। हां, पछे अपे तो 51 इनोवा ले जाणी तो 51 ही ले जाणी, काई नाम काढणो भाईजी रो उठे ले जान, काई करणो 51 इनोवा रो, अई फालतू लूटीजणो। आ काला ही कुण, आ कटे कोई सर्टिफिकेट आवे ऊपर हूं के इनाम में 51, क्यों रीतों बिगाड़ो रे समाज री। एड़ा घणा पया उकळता होवे तो कोई गरीब री छोकरियों परणाओ जो याद करी। 51 स्कॉर्पियो ले जावणा तो आ काला ही कठूं हिकी है बा, मारे तो धन रो एकदम दुरुपयोग हो रियो है। अन वो मूं को ओरा पया मने लागे खरी कमाई रा नी है बा, एड़ो लागे मने। इयो करे जके रा रुपया खरी कमाई रा नी, बीजो आ थने ऊंधी हुजे ही कोनी। कोई ने तो बापड़े और फोंपा पड़े रोटी जिमणना, अन किन्नी बायों रा हाथ पीळा करणा, उन्हें नींद नी आवे, महीने भर री कठूं लाऊं, काई करूं। बा होळे एक जान मूं को किन्नी ठा मती पटको, बादी मोटी। उन्हें को थार छोकरी ने परणावजे बा, ऊ छोकरी आ जीवन जीवी जेड़े थोन दुआओं देई, जीवी जेड़े के भगवान भलो करजो नो, जको मारा हाथ पीळा कराया। एड़ा काम करो बा, कोई याद करिए, इनोवा लेन जाओ, कोई नी पूछे थोने। अने हमें तो यूं ही फैशन पासी आई जी, बळद गाडो माथे ने ऊंटो माथे ने उन्नी जोन जावे ने, हम अखबारों में फोटो आवे ने दुनिया देखे, हमें गाडा तो हर कोई लावे री। तो भाई रे देखो, मूं किन्नी माथे नी कहूं, मने ठा नी है के 51 इनोवा कुण लेगो, पण ओ प्रदर्शन अपरी जाति में तो एक बात कहूं, बे तीन समाजों है, मूं नाम नी लूं, उठे बा फंक्शन होई, विवाह होई, जागण होई, जमो होई, नी तो कोई बारला कंदो ही लावे। मूं बताऊं थाने, घर घरा कोई आटो मोळी ने, कोई बा दाल बघार दे ने, कोई काई करी ने, कोई रोटियों बटी ने, प्लस थालियों नी है तो उन धोमो में जीम ले भेळा बेन, पण बारे जान इयो नी कहे के ओ खराब होतो। अन अपरे तो काई होई, एक बार थाली आई पड़का करती, अन बाजोट, अन मो थाली रे मो नी मावे जितना आइटम, अन पण माथे उधार रुपया करन उतो खर्चो करी, अन हाथ धोन उन गेट रे बारे जान काई कही, कोन बरोबर होतो ही कोन हाग। हाँ बाबे, अन का धके जान कही मोटी इतो खर्चो करियो, किन्ने मारन लेन आयो? आ बारे जान थोने ओ होबाक देई, तो बा कैपेसिटी हूं हल्ला खर्चा मती करो, ए खर्चा कोम रा नी, अन लंबी निभे जित्ती करो। थोरे तीन छोकरियों, मूं कूं रामजी राजी, आ थोरे ठाट है, हेंग रेडी रेट है, पण काले री गारंटी नी है, काले दिन केड़ो होवे। एक छोरी ने तो डायजे में दी री मूं कूं स्कॉर्पियो, अन दूजोड़ी ने सोंदी रो सिक्को ही नी दईजे, तो बा बेइज्जती वे, प्लस बायों बायों रे बीच में भ्रांत पड़े के थने तो यूं दी नी, मने ओ यूं दियो। आ क्यों घर में उधारी लड़ाई घालो बा, लंबी निभे जित्ती करो। ए फालतू प्रदर्शन में मती पड़ो बा। मूं कूं आपोरे एरिया में हेंग चीज है, भाव घणी है, पयो घणी है, संगठन नी है, एड़ी बात नी है, पण बा एक प्रदर्शन, आ एक ईर्ष्या ने एक ईगो, थन भले री आवे एक राजी हो जो बा। ओ परो निकले नी, तो मूं कूं थे आराम हूं एक सांसद री सीट काढो, कोई मायरो लाल रोक नी सके। अब आ तीन चीजों पर काढो तो हीदी जालोर से सांसद री सीट निकले आराम हूं। अन काढनी है बा। धके आवण वाले टाइम में काढनी है। यूं नींद लियो काई को है? नींद लियो काई बा? इन चीज में जागरूक करना जरूरी होय रा, बहुत जरूरी होय रा। कुण आपरे समाज री कुण चिंता नी करे? बाळो कोई साधु देख लो, हेंग मते पूरा। तो काई हेंगों री ठेको परोतो रहीजे? अन दूजो, मूं यूं ही कूं उन धके कोन मिनख ऐसा है तो खराब बोले, सत्यानाश जावणो कहे, तो मूं नी कूं तो ही जावे नी, यूं करो तो खुल्लो जाई, मूं काई कूं। अन मने तो बा कोई डर नी है। परसों पहले दिन होतू आयो जणी गाड़ी में बूढ़िये कह्यो के बा वो सत्यानाश वालो थे आळ करो के मिनख खिलाफ है। तो मैं कह्यो मारे काई छोकरी कोई टीको तो भरावणो नी जको आओ कोन अणमो, अन पया मारे मिलाण नी, खिलाफ होय सो होता, अन एड़ी फालतू री मारे बा भीड़ भेळी करनी कोनी। तो बीजो तो काई करूं, खिलाफ होय सो होता। तो भाई रे देखो, मूं तो यूं ही डेली कहन जाऊं ना, बड़े पासो कह दूं, थे फोन में हुणियो ही जूं। तो बा कोई जरूरी नी है, पया थोरे पाए नी वे, छोकरी परणावता हो, तो बा उन्हें हाथ पीला करन मेलो नो, हेंगू मोटो दोन, कन्या दोन, मां दोन, इणू मोटो केड़ो दोन वे। अन होमा थे बा उन्हें बेस परान बापड़ी छोकरी रा जीवन भर, मतलब उन्हें पासी ए चुप थने खरीदन लेन आया हूं। उन्हें जीणो हाथ नी है। थोरी मतलब थोड़े हारे हुकरे हारू थे उनो पूरो भविष्य खराब कर रिया हो। अन पासी बा जको ए पया रहणा पण नी है। थे भली हर गांव में देख लो, हर गांव रे ने तो गांव में सोनी नी है के इता पया लिया। वो पया दो बरों काई ठा कटे नी जाई। कोई बीमारी में लागो, भली कोर्ट कसेड़ियों में लागो, भली कहण में लागो, पया रहणा पण नी है बा। कन्याओं रा, अन एक बा कोई जमी बेसे नी, तो थोरे बाप दादो जमी बेसियो, थे काई खावत? तो जमी जो थोरे अड़ी अड़ी पड़ी पड़े तो बा जमी रे बदले तुरंत जमी लो, क्यों उन्हें आ जमी मां है भूमि। इने बा बेसनी ठीक नी है। चलो मूं कूं एड़ी अड़ी पड़ी री इनके ऑपरेट तो पर बदारणो है तो उन्हें बदले हाथों हाथ या तो कोई धंधो करो या जमी लो उन्हें बदले, यूं पया रहणा नी है। अन घणा बेस बेस न देवाला काढ़िया है मनके, तो थोरे पीढ़ी काई खाई आवण वाली। तो भाई है, कोई हिंदी अंग्रेजी नी तो मने आवे नी मारे बोलनी। मैंने पहला, हाँ, कोई कैसा खराब बोले तो थे हुदर जाओ, मूं टॉप बोलूं, वेदों री भाषा बोलूं, थे हुदरो रा, खराब बोलो ही नी बा। भैया सत्यानाश वरना काम करो ही मती, जक मूं सत्यानाश वरनो कदी नी कूं। अन सोर की दाढ़ी में तिनका, एक जणो कैसा सत्यानाश वरनो कह, जणो पाड़ ले पूछ्यो के थे छोकरी रा पया लीना के ना, थारे घर में कोई दारूड़ियो है के ना? तो के गौसर ओरण तलाव री दाबीड़ी है जमी के ना, तो थने क्यों दोरो लागे? क्यों? आ तो बात सही है, तो आ सही है जण थारे क्यों बळतरा उठे थने? हाँ, इन चार चीजों मूं एक है तो घरे जान विचार करजो बा, नाश होई, होई न 100% होई। मूं नी कहूं तो ही होई। मूं नी कहूं तो ही होई बा। क्यों ए नाश वरना खाता ही से बोंध रिया हो। अन बा शास्त्र के बोमण री मौत आवे नी, जण जावे गौसर ने भोंगे जान, जण हजमणो इनो नाश वरनो दिन आया। कुआसी रा पया खादा तो बा नाश वरनो दिन आयो। हजम लईजो हावळ भाई रे। अने मारे एड़ा रिये बाळो तो मारे कोई टीको भरावणो नी, मैं कह दियो थाने एकदम साफ सट। अने मने खेताराम जी इण हरू ज भेज्यो, मूं तो काम करूं, करूं बा करूं, कोई दुनिया री कोई ताकत मने नी रोक सके बा। कोई के भाई यूं करने रोक दे, नी भापना आवी बा। अन दूजे में ऊपरे बा देखो थाने भले री आवे के राजी वे, मूं बताऊं थाने। ओ MDMA काई है, मने तो इतना दिन ठा होतो नी। भाई रे, वाने एकदम स्पष्ट चेतावनी रे हाथे कह रियो हूं के थोरे धंधा नी वे तो ओ धंधो छोड़ो। मूं बताऊं थाने के इन धंधे में लेणी हो, ऊ धंधो कर होरो होई। ए मिनकों रा, ए सप्लायर यों थाने कह दूं एकदम साफ सट, थोरो घरो सत्यानाश होई जो दूजों रा टाबर बर्बाद करिया तो। एकदम साफ साफ कहूं, मने कोई डर नी है बा। तो उन्ने स्मैक आळों ने, एमडी आळों ने कूं, क्यों किन्नी बापड़ों रा टाबर बर्बाद कर रिया हो? अजे बेगो है, अजे घर में आओ रा बा, गलती मिनख हूं ज वे, अन अणजाण में मूं कूं गलत रस्ते गया परा तो काई नी, अजे बेगो है आओ रा, मूं अजे काई नी कूं, पेंडिंग राखूं सत्यानाश आळो। 1 महीनो थोरी बाट जोऊं, 1 महीने में नी आया तो थोरो सत्यानाश होई बा। 1 महीनो पेंडिंग राखूं, हुण लीजो मोबाइल में, ठा जाई परो। 1 महीनो पेंडिंग राखूं, जको स्मैक आळो ने एमडी आळो बीजों ने बेसे जण काई वे बा, उणो तो घर तो रूलणो ही जे 100% रूली। अन जण उणनी लुगाई तो उठता ही कही, इणो सत्यानाश जाईजो जको मारो घर खराब करियो। तो थोरो सत्यानाश मूं नी कहूं तो ही जाई, वो लुगाई री हाय लाग री है। बा किन्नी बददुआ मती लो जीवन में, आ फोड़ा पटकी लास्ट में। थों वे तो किन्नी दुआ लो बा, किन्नी सहायता करो, कोई गायों ने दो, किन्नी मूं कूं अपूं वे तो हावळ करो, नी वे तो बा बुराई में भाग मती राखो, अजे बेगो है बा, सेतो होरा हो, अन पछे जिनावर बणियोड़ा फेरो अटे, काई मतलब काई है? ए बा, ए कूतरा वे ने, ए मोटा मोटा वे ने, ए बणे। जणे ऊंसा बे पाट रे माथे, नीसा बेता देख्या कदी? मोसों रे माथे बे, पाट देखी फट पाट रे माथे बे। अन इयों में जणो ईगो वे, हेंग मोटा आदमी वे। तो बा क्यों है संख्या बधारो इयों री, ए बसनिया घणी है। तो एक कर्मों रा खाता बांध ने गळियों रा शेर बणो, काई मतलब है बा? इण करते गम क्यों खाओ नी, आकरा कर्म करो नी, अजे बेगो है बा, अजे थोरे हाथ में जीवन। अन ईश्वर देखो बा के कर्म करने में थोने स्वतंत्र राख्या है, पण बा पासो बेरो ने ईश्वर रे न्याय रे थे अधीन हो। कर्म भोगण में बा थे परतंत्र हो, स्वतंत्र नी हो। अन एक माया बाया थोने थे ही बैठी हो, थोने देखो साफ साफ कहन जाऊं। ए फूलड़को आळो, पहली बात तो दिमाग मूं काढो रो, कोई कसरो 12 महीना होया थे देखियो जे कने काई होयो। अने एड़ो भाई देखो, कणी ही हट दियो मातो तो महंगो रोई दुखी जाए। एड़ो काई फूलड़का पहरने तो काई थोरे काई कनी कोंटो को भागो न कदी। बात करो, बीमारी नी आई कणी, कर्मों में लिखियोड़ी है जको तो आई, फूलड़को वोक मती वो, उणो काई मतलब। तो बा एक बात कहूं, आज हूं 10 साल पहली ए जुओं लिखो इतनी होती, ए हिदगी मन बताड़ो। हम किनी माथे रे मों जुओं है? शैम्पू न हरफ न ए हाबुन आया न हमें पाणी हैंग आजकल हिनोन करे वो जुओं कटगी। किनी माथे में तो बा मिट गई, जुओं कट गई। जो ए भूत गया पर हमें कटे भूत। ए भूत इयों गया, मूं बताऊं। पहला बा एक घर में खूटोणो होतो, दो होया, तीन होया, चार होया, हात हात पीढ़ी तक हरिद्वार जावण में नी तो बा पया होता, नी टेम होतो, नी ए गाड़ी होती। जण उ जावण तो घणा हरा भेळा होई जण ले जावण, जण बा जाळों रे न खेजड़ियों रे न कूलर का बोंधता। पर कोई गवाळा बाटों फोड़ न अने यूं उ जणो घूमता परा पितर बणियोड़ा। अने हमें तो हर कोई हरिद्वार जावे अने हैंग क्रिया करावे लारे कर जण और अधोगति तो हुई नी बा कदे वे। हां, मूं ई कहूं पितर योनि वे, मूं ई मानूं बा। पण थे जको ए बेवाड़ रिया हो न कोई अगतिया बे लारे। अने ए हैंग बेवाण नो आधो हाथ है थोरो। क्यों मूं बताड़ूं? बा कोई कासो कंवळो गयो, तो ए रिश्ता वे माँ, बाप, भाई, छोकरो, तो ए रिश्ता बा संवेदनशील वे, मतलब भाव हूं जुड़ियोड़ा रिश्ता वे। हम किन्नी लुगाई रे धणी गयो परो, तो बा ऊ आजीवन उने पोंतरी थोड़ी ज रे, उने हा है जड़े तो पोंतरे नी। अनो हपनो काई वे के मने तो देटाळो दियो, अरे देटाळो दिन रा मन में रियोड़ी बात रात रो हपने में आवियो, देटाळो काई कोन। ए देटाळे रे चक्कर में तो थे हैंग है लकड़ियों री मूर्तियों बेवणी एड़े घर में। दिन उगे उठते ही हम मन में बात रियोड़ी वे, आखो दिन उनो होस करो भाई मारे धणी होतो, का मारो छोकरो होतो, न अठे रहतो, न एड़ो होतो, नी होतो, न कमान लावतो, न का अठे रमतो, न भाई माँ बाप रे तो मन में ही रही जाई जणो तो कासे कंवळो। अन पसे हुई, उ मन में रियोड़ी, हमें कनी अमेरिका रो हपनो तो को आयो न भाई, कनी थान बैठो जकन अमेरिका रो कटे हपनो आयो? काई? तो हमें कोई हाथुरी दियारी है, हाथुरो हपनो आवी। के ओ मन हाँ हपनो आयो भाई, मोट गी नरी। तो अमेरिका रो तो को आयो न थान कनी अमेरिका रो हपनो आयो कदी? पाकिस्तान रो तो नी आयो भाई। हपनो काई को वे नी, जको चीज देखियोड़ी रे वे नी, अने मन में रेन रात रो उपासी रिपीट वे, बस ओ हपनो वे। अने उठते ही घर हैंग ने करी भेळो, राते मैं तो हैंग रूप देखियो। ए लो लाओ लकड़ी ने घड़ाओ पूतली ने बेवणो ने कोई लेणा ने कोई देणा। इयो थे घर भरो हैंग परो पितरों रो बा, मैं माळा में बाळियो हैंग। और पितर योनि वे एड़ो वे तो बा उनो क्रियाक्रम करन उने मुक्त क्यों करो, न रेड़ रोड़न क्यों बैठा हो? रोवण क्यों बैठा हो? हमा थे तो उन दोरा कर रिया हुआ, वो होरा नी है। अन उन जगह कोई बीजो ही बे, जको ई फालतू घर हैंग ने भमावे। अन थे बा हर गांव में देख लो, जको गांव भोपो पड़नो सक्कर में पड़ियो, घर धोन धोळो करियो बा। भोपो और सक्कर में लूटी जिया रा, बर्बाद होया रा, नी तो धंधा करना हाथ ठेठ बम्बई जाओ, पूगो ही कोनी जाड़े का पूछ करावणी, बावसी मानियो ही कोनी का बावसी काई होयो। 30 बर थे सेवा करो, थारो भलो तो वही नी। अन एक दिन अगरबत्ती करने पहुंचर जाओ, जके मारो तो बावसी घोंटो पकड़ियो रो, तो 30 बर तो वो भलो तो होयो ही कोनी, ने एक दिन में घोंटो कीकर पकड़ियो? तो भाई रे, मूं हमें लंबी बात तो नी खेंसूं, मोड़ो वे, अन ए अंधविश्वास हूँ बारे आओ, हकरा जिता ही भगवान है, मारो कोई उवारो ना नी। थारी कुलदेवी है, भाई आ ज्वाला माँ तो आराम पूजो बा, कुलदेवी ने, कुल देवता ने तो केड़ो ही कोई जाति वे ने पूजनो ही पड़ी। तो शक्ति रो मूं खुद उपासक हूँ बा, अन पण ए फर्जी देवियों बणी उड़वे, इयों ने पूजन बा, हमा थे उन देवी रो अपमान कर रिया हो। हमें एक बात कहूं कि थारो छोकरो परणीजे, तो थे हाबू देव जोनियों, तो केड़ो ही कोई फूटरो वे तो बींद बीणन जोन में साड़ी थे थोड़ी सड़न देव उन्ने बीजे ने। हमें उई बंदड़ो बीणन आवी तो थे उन सी गाड़ी में को सड़न दो, बींद तो थारो छोकरो ही रही जको परणीजे जको। भाई उन दिन तो जको विवाह है, जके रो बींद तो भले काळो है, धोळो काळो ही है, तो बींद तो उईज रही, ऊंसो तो उईज बे, बीजोड़ा तो नी सा बे बा, घणारा फूटरा है तो आपरे घरे। तो बा यूं है कि बीजा घरों में थे बीजों ने बींद बिणाओ जण घराला देवता फट रिये बळी। हाँ, बळी खुला बळी बा, वो कुल देवता न कुल देवी रिये बळी के मारी जगह माथे केड़ो लान बेवणिया फालतू फितूर जण वो उन घरों पावो ले के करण दो यूं। तो इयां है बा, ए फालतू अंधविश्वास में मती पड़ो, अन एड़ा भोपा में परसो तो कोरोना में हित गया था, कटी को हुणियो तो के गजाड़ो दे कोरोना रो मोस लुकिया था। अन ए लंपी आई जणो हित गया था। अन बीच में लॉकडाउन में एक वीडियो आयो तो के वो कोई धूप घालियोड़ो नी, धूण तो मिनख पूसा ले रहा था, अन किणी लारूं कर्यो, पुलिस, पुलिस बाबू सापो हाथ में लेते ही लारूं फदाक मारी यो। पावटी नी उतरियो। पुलिस रो नाम हुणियो, लारूं फदाक मारन दौड़ियो। लारे जान पासल भोरे वीडियो में आप देखियो, तो बापसी हित गया। आ बा एक साइकोलॉजी है, मन री बीमारी। अन जो कोई देवता कनी हरीर में बड़ता हो ने विस्फोट हो जावे ने हरीर रो फाट जावे। काई पूसा ले रहा है ने, आ एक मानसिक बीमारी है। दुनिया सौंद माथे पूगी ने थे कटे अजे अड़ू जोड़ा बैठा हो। हाँ, बैठी हकीकत है आ बा। अन हेंगो हलो अंधविश्वास है बात है, भले री आई पुरोहितों में 80%, कोई भोपो देख लो, 80% सर्वे कराओ रो बात थे ही देखो। अन बीजी जातों ना खेतर में काम कर रिया है, आपरे घरे काम कर रिया है। अन थारे गुरु महाराज कृपा हूँ पयों री कमी है नी। अन आखो दिन बैठी बैठी थे कपड़ा धोने मशीनों लाई री। गायों थे घर में राखता नी, दूध सहीजे थोरे प्यावर। एक भाई रे मूं थाने विशेष रूप हूँ कहन जाऊं, निवेदन तो मूं घणो करूं ही नी, पण एक एक घर में बा गाय राखो, थोरे लाख गाडों रो फर्क पड़ी, उन गाय रो पग फेरो होई, उनी संगास करी, तो बा हकीकत थे कौन है, थे भी ए देखो, एक ही ताली नी बजाई, क्यों करनो ही ने गायों रो, गायों रो करो, थोरो भलो होई मूं कहूं। भलो होई थोरो, एक एक घर में गाय राखो। ले मने तो सही पूछो नी, जणो घोड़ो टाळ आई नहीं कोनी। सोगन घोड़ो हटा दियो तो माऊ 2 दिन नी रहीजे उठे मिंदर माथे। उन्हें तो एक बार तो बाळनो ही पड़े, तो वो जानवर नी है, साक्षात माँ है बा। और मो 33 करोड़ तो नी है, 33 कोटि, मतलब 33 प्रकार रा देवता ही वे, 33 करोड़ नी होता देवता। 1 करोड़ तो हमें यो भूमियों री गिणती करी हुए तो करोड़ हो जावे बा। हो जावे। तो गाय रे मो साक्षात चलतो फिरतो मिंदर है गाय तो। तो इन्होंने अनिवार्य रूप में एक गाय बा राखणी हरू करो, ठीक पड़ी। थोरो भलो होई मूं कूं। ए फालतू रे, हमें एक बात कहूं, पहला हर गांव रे कोई अड़ू जाड़े री जाळ, खेजड़ी कटी मोड़, ओ अठे दखे। तो हमें रोडों होईन, गाड़ी होईन, लाइट होईन, दखे गया भाई, हमें दिखता तो कोनी। कहीं डरिया रा अंधारे में सोनणो होते ही दख गयो परो। तो बा ज्ञान होते ही अज्ञानता नी रे। हमें कोई मूर्ख यूं पूछे के मूं फोकस लगाऊं तो अंधारो मिट जाई, तो थू काई के ऑटोमेटिक मिट जाई। सोनणो होते ही अंधारे में जावणो ही पड़ी बा। तो मूं घणी बात नी तोणो, थे हजम गया हो, अन एड़ी थोरे कोई तकलीफ वे, तो पहली बात तो बा सरकार पागल नी है, जको हॉस्पिटल ठाया, करोड़ों रुपया लागे एक डॉक्टर माथे। बीजो तो काई करणो, इतनी बाउंड्री काढ मो 20-25 थोन ठावणा है, भोपा नासे है, थोरे पुसावणो है, हावड़ो या। आ सरकार ने तो खर्चो लगाड़नी जरूरत नी है। बा एड़ी कोई बीमारी वे, तो मूं कूं हॉस्पिटल जाओ, प्लस थोने इतो बहम वे के भाई म्हारे तो कोई ऊपरली हवा है, के बायों री है, के मायों री है, के उण देवी री है, के उण भूत री है, के उण परे री है, तो थे आओ गुरु महाराज रे मिंदर, ब्रह्मा जी रे धूणे रे मों गोळो हवन करो, बा म्हारी गारंटी एकदम रेडी होई। अन आवण आळे टाइम में तो इण धूणे री थोने भभूति नी मिलेला। हकीकत कूं बा, हंसा नी करूं। अन पसे मूं ई कूं, दुआ न दवा बेई करो, बेई करो। रेडी होई। हाँ, भोपों री बीमारी होई ने उठे खेताराम जी हावळ नी, दुनिया री कोई ताकत हावळ नी कर सके बा। तो पसे क्यों आका ले लेन भमो कठी। अन पसे बा एक बात कहूं, काले परसों मैं देखी एक बाई I, कोई उणने तो जीभ हार तो नी। जेको ऊ यो बा मिनख बैठा, अन ऊ यो लुटी बुरी तरह, के उणने ध्यान ही नी है। ऊ यो जोरदार लुटी उठे। तो बा एक बात कहूं, उठे तो घर होतो, घर होतो न पासो मैं उणने कणी कह्यो, मैं कह्यो, इणने जीभ हारे नी, हमें तू रेडी होई, एकदम रेडी। 5 सालों यो लुटती थी। अन लुटती बा एड़ी खतरनाक, मैं तो कदी देखी कोनी कोई बीजे ने। लुटती मतलब अलेटती, अलेटती, काई रो काई बोलती, न मिनखां रे माथों सीत न किन्नी, उणने कोई सेतो ही को रहतो नी। इतनी खतरनाक लुटती कि चार जणा कोई पकड़ ही नी सकता उणने। तो बा उणने हागे ने मूं कूं कठी दावे जड़ी भोपों पाए लेन जाओ, घर री इज्जत खराब करनी उठे, काई मतलब बा? जणो जणो मिनख बैठो रे, ऊ यूं बाका फाड़े, काई मतलब बा? काई हकरो लागे अपरो? तो आ थोने होश नी, मने नी कहणो है बा। अने उठे तो अपरो खुद रो घर है। अन सही पूछूं बा, उण मां छह-हात जणा एड़ा बैठा था, यूं बाका फाड़े। मैं उणने कह्यो थारे घर मायो बायो नी है, काई बाळो? मैं इतो तो इणने सेतो कोनी, थोने सेतो है नी, मैं काई देख रिया हूँ। अन इतो तो मैं थोने अकल है थारे मों, इणने सेतो कोनी। तो बा आ भोपों रे पाए, म्हारे पाए सिटियों आई है, बा भोपा काई काई हरकतों करे, मूं काई नी कूं माइक रे माथे, थे हजम जाओ, यूं ले लेन मती फिरो बा। अन एड़ी मूं कूं थोने शौक आवे तो थे जाओ, पण यूं मायो बायो ले, अन उण भोपों रे पाए फालतू रे बा, मूं काई नी कूं, हो, थे हजम गया है, कोई मतलब नी बा। अन पर घणा वे जेड़ा है, कांड डेली रा आवी जेन। उण इयो कर दियो, उण इयो कर दियो, थे आप देखो ही जो। तो मूं घणो काई नी कूं, ए मायो बायो बैठी थोने कूं, एड़ो वे तो गुरु महाराज रे मिंदर आओ, अन इयो ही मूं कूं हमा बढ़िया है। मूं आपरे एरिया में कोरे मोरे फिरियो, थे जाणी भाई बाबो काई ठा भाई सही है, गलत है, बढ़िया बा काई नी, ना इयो नी। एकदम तो विश्वास करणो ही नी, मूं कूं नी करणो, किण माथे नी करणो, पण हमें तो थोने विश्वास है। तो अजी बेगो ही जे काई नी। हमा बढ़िया, मैं तो छोकरा ने कह्यो, मैं कह्यो थे, मैं बोलाओ ठीक नी, मूं तो आपे आऊं रो, कि म्हारो आपरो घर है। अन बीजो बा आई मूं कूं देखो कि मिनख एड़ो कहे न मैं ही हुणी है ने कोई बातों करे एड़ी कि भाई मोटा बापसी यूं कहे न पधारिया था। बापसी जाणे न मूं कूं उंरी होड तो कोई आपों वे नी, मूं बताऊं थाने, कोई पगरी री होड वे नी बापसी री तो। उंरी माया तो उई जाणे। पण बा कोई बापसी एड़ा नी है जो कोई अणजाण में किन्नी कहोड़े मतलब इतो कठोर दंड दे। काई नी बा, थे आओ, घणी बूढ़िया चार जणा आओ, गुरु महाराज गोळा होमो, अन कान झेलो बापसी ने के बापसी बूढ़िया होता कोई होतो तो ऊ जाणे न आप जाणो, हम आ थोरी लीला हमेटो, बा हैंग रेडी होई। हैंग रेडी होई, संगठन कुण के नी वे, संगठन मिनखों में ज वे बा, जिनावरों रो नी वे। घणी होई, कुण के नी वे। तो हमें ले, हमें कीकर हैंग भेळा होया? एक जण के उठे तो हरा पे भेळा होई कोनी, मैं क्यों ऊंधी बात करे, फालतू बदनाम करे। घणी होई भेळा क्यों नी वे? घणी होई बा। तो थे पक्का चार जणा आवजो, गोळा होमजो, बा हैंग शांति होई, मूं कूं थाने, गारंटी हूं कूं बा। कोई एड़ो बहम राखजो ही मती हमें। अन पासो भी मैं लगभग तो इशारे में कह दियो, अन थाने हमें एकदम साफ साफ करीब करीब थे फोन में हुणिया, मने ठा पर लंबा तोता तोड़ने में तो काई मतलब। थे हमें कठी भमजो मती आका ले लेन कठी। आवजो गुरु महाराज रे उठे, अन एड़ो कोई वे, अन हाड हमें मारे पग गरीज्यो रो, हमें शिकायत है हियाळे री। तो बा परंपरा री रीतों होती बूढ़ियों री, हर हियाळे मेथी रा लाडू होंता। अब मैं म्हारा बोल तो मेथी रा लाडू जे थने खारा तो लागी। अने मेरा कुरकुरिया जीम्योड़ा वे न वो मेथी रा लाडू को खाईजे नी बा। ए कुरकुरिया खादोड़ा वे न वो मेथी रा लाडू ढळे ही कोनी, खारो ही लागी। तो टाबरों ने हमें बा जके रे बाई रो हरीर है, जको नैनो थको कठी पड़ियोड़ो है, उणा हाड जरकी रियोड़ा है, हियाळे में दूखीज रे। तो इण अंधविश्वास में क्यों पड़ो? म्हारो तो पग गरीजियो रो ने हाथ गरीजियो रो, ठाड आई ज्यूं बा गरीजी हाडका। हेंगों रे ही गरीजे। फूटरो घर में न खेतर में काम करो, मूं को काई को गरीजे? गा लाओ अन फूटरो बिलोणो करो, बा पूरी कसरत होई, कठी कोई हाथ गरीजे अन कोई पग गरीजे। हमें थे सोपों माथे अठी हूं फुर न अठी हूणो, तो पछे हाडका ही गरीजी, काई होई? हाँ, खुली है। काई काम तो है नी घरे। मूं को एड़ा माळिया बिल्डिंगों बणाई री, मों झाड़ू पोता ही लगाणी, उन्नी मशीनों लाई री, अने हमें डंडिया ऊपर ही ओटो ही नमणो नी, ए झाड़ू पोता लगाड़े, हमें ले, हमें पछे कीकर हाडका खोली थोरा, करणो काई नी। अन जीमणो, अठी हूं फुर न अठी हूं जीम न अठी हूं हुता न, ए सोफा है नी, एक मूं थोने भड़काइन जाऊं, जके रे घर में सोफा है नी, सोफा टेम रे हाथे राखो घर में। पण बा हफ्ते में एक दिन जमी रे माथे हुओ, नॉर्मल डाली बिछान, उणूं कदी रीढ़ री हड्डी नी दुखे। अन घणो है नी हरीर ने होरो राख्यो तो ऊ तो दोरो होणो ही जे, बा दुनिया री रीत है। अन घणो गर्दन रे नीचे यूं डीगो डीगो ओयो देन हुओ नी तो बाटे नस रे मों पोणी भरीजी, आ विज्ञान के। ओयो इतो ही देणो 4-5 आंगल रो। इणूं धके ऊंसो ओयो दे देन हुता नी तो अठे पछे हाडका ही दूखी, पछे अठे मोरे पाए आओ, मूं काई करूं? आ गलती तो थोरी है नी। तो बा हकरो देसी खाण पाण राखो अने केमिकलों रा कम करो अने गायों राखणी हारू वो, दूध, दही, घी प्यावर जीमो, काई को हाथ दुखे अने कोई पग दुखे। अने हमें छोकरों ने हंदोणा करो, मेथी रा नी जीमे तो माडे जिमाओ, रड़ी होई। तो अन एक ओ भाई रे टाबरों ने मोबाइल है नी, मूं यो नी कहूं मत दो। थे माया बाया बैठी इत्ता इत्ता टाबर है, थोड़ाक रोवे, दे धके मोबाइल, क्यों ओरो भविष्य खराब करो बा, ओरा दिमाग फेल हो जाए छोरों रा। अन पसे ओरे मों आ चिड़चिड़ापन आवे नी बा, इनो हैंग है ओ मोबाइल। के कहणो को मोने ने मारो छोकरा कठूं मोनी, थे पहले ही ओरो दिमाग खराब करियो रो। कम कम 10-12 बरा वे जड़े छोकरों धके मोबाइल मती नोको। थोड़ी देर रोवे तो काई ओरो छोकरों रो दूध कम को वे ने रोई तो काई को वे ने। हम आंखें साफ होई अन आवाज खोली रोई जणो। हाँ, आवाज खोली बावनी। अन पहला मूं को ए यो हर घर में ए यो कासा सूला होता। तो बाद नी बळतो जणो भूंगळी हूं मायो बायो हवा उन्ने फूंक देती जणो पूरो हा यो। तो ए फेफड़ा मजबूत होता बा। आ एक प्राणायाम होतो, कसरत होती आ। पूरी हवा फेफड़ों में भरीजती। हमें पूरी हवा तो थे भरता नहीं फेफड़ों में नी, थोड़ो थोड़ो हा लो तो उनमें तो बस कफ ही जमी को दम सड़ी, बीजो काई होई बा। हाँ, आ विज्ञान होती, जणो पहला आळों दम कम सड़ता। काम करता, फूटरो देसी खाण पाण होतो, अन हैंग रड़ी रेट होतो। हमें भाई रे देखो, करीब करीब तो आज मूं ही कांई कटी री बातों में कटी गयो, पर मने काई याद नहीं। तो हमें कन्या रो पयो लो, आ बा कुंवासी रो पयो घणो खराब है, ओ थोरे घर में फायदो नी है। अने यो मने तो कोई डर नी, मूं सत्यानाश रो भले थोने कहन जाऊं रो। कोई के हराप लागे ही कोनी। आज एक जणो बोलियो के भाई दे जणो तो मने के हराप देणो नी है, मैं कहूं थू नेसो राख। शिशुपाल होतो नी, ओ बा कृष्ण भगवान ने मुंडे में आवे जो ही बोली बा, मूं भगवान हूं तुलना तो नहीं कर रही हूँ मारी, मूं तो एक आदमी हूँ, वो तो साक्षात ईश्वर होता। जणो कृष्ण भगवान के थू बोल, बोल, थू थारे बोलणो वे जितो बोल, पण पसे हो गाली पूरी होते ही टेम मारो है तो उन्ने मूं को नेसो राख, हराप लागी रो। घणी एड़ो फूटरो लागी जो पासो बोले जेड़ो ही नी रे। के 10 जणा तो मैं को थाने हराप लागोड़ा ही जे नी, थोरा काई ठिकाणा तो कोनी, लागोड़ा ही जे। तो हमें यां है बा, मूं घणो मोटो तो काई नी कहूं घणो, तो हराप कोई कैसा पहला लागता बाबो रा रे, तो हमें घणी लागे, मारो ही नी। कोई गरीब री हाय लई जो जको उणनो ही परो लागी, मारो काई। अने ब्राह्मण कोई जनोई धारी है, मूं को आपरे कर्म धर्म माथे परिपूर्ण है, उन्ने जान गोदो दई जो ठा पड़ जाई, थने हराप केड़ा होवे। इतिहास भाळो रा, कटे रे घर होता फूटरा जको हमें उठे बावड़िया ऊभा है, कोई नी, मों रेवण नी, मिनख ही नी है। मुंडो भाळण नी के हिद गया हो। अन धरती रा धुरंधर होता और एक इशारे माथे दुनिया इयो होती। अन मूं कटी ने अनीति रे माथे हालिया कांटा कटी नी गया। तो बा हक में बरगद है, हक में। अन एक छोकरो थाने मूं प्रदर्शन आलो तो मैं थाने विशेष कह दियो। अन एमडी आलो नी करीब करीब मैं कह दियो। अन बा इयो है, थे देखो पकता बेटा, हाव छोकरो ने इतनी छूट मत दो। कहणो माने ही कोनी, तो थारो खून ही थारो कहणो नी माने, तो क्यों खोटी होया भाई विवाह करन मार दे कंवारो रहणो तो। हाव छोकरो ने बा होके में राखो, अन थोड़ा छोकरा होके में मूं बताऊं यो नी रे। हमें युवा है नी, ये थाने को मूं देखो मिंदर माथे आवे जण। छोकरो ने धके लेन बेई, इयो कमर रे हाथ देन तो थोरा है जको थोरा ही रही। थोड़ा आगे राखो, छोकरों ने बैठणो हिकाओ के अठे तो बे हंगों ने पाणी पाओ। हाव इयो दो साड़ियों फेरे न मूसों खंचावे न राजी वे, मारे सरा मोटा होया रे, न्याल कर दे मोटा होन थाने। हाव इयो माथे मती साड़ो, छोकरा ने रमावण ने बकायदा बाप दादो न दादी बैठा है तो पछे बाप ने इतो माथे साड़नो कठे वे। पछे एड़ा एड़ा ही कायदा राखी बा। पछे गाली वृद्धाश्रम में मोटा हो जणो। तो भले माँ बापों थाने को के छोकरों ने थोड़ो होके में राखो, थोड़ो मूं को प्रेम ही दो, थोड़ा रमाओ, मूं यो नी को मती रमाओ। पण माँ रमा री है तो बाप ने मूसों खंचावण नी जरूरत नी है बा। अन दादो दादी बैठा है तो ऊ कई थोड़े उन्हें हकरा को लागे न छोकरा पोता उरा। ऊ रमावे न, अन उरे हामा बोले जड़ा होई जड़ बा, आ एक विज्ञान होती बूढ़ियों नी कि पहला माँ बाप दादो दादी बैठा जड़े उन्नो ऊ छोकरो आपरे छोकरे ने ऊंसो ही नी ले सकतो बा, इतनी कड़क नियम होतो। तो ऊ छोकरो बाप हूँ होकीजतो, फट होमा ही को बोलतो। अन ऊ छोकरा दादो दादी पास नेड़ा नी ले, तो बा पाणी रो लोटो कुण दे लान? प्लस ओ तो ब्याज है उरो। भाई पोतरा तो दादे रा ब्याज है। अन ऊ छोकरा पोतरा मोटा होन उन्हें होमा बोले जेड़ा वे जेड़ा दादाजी पधारे रा। पर होमा किने बोले? तो छोकरा थाने को, हाव इयो थोरा है जको थोरा ही रही, अन अगे ही छोकरा ही पहला ही होता ही कोई थोरे नवा होया कोन। तो हाव इयो छाती रे माथे हुड़ाणा, थापो बाड़ ने गालों रे माथे, ए कोई बहादुरी रा काम नी है, मूं बताऊं थाने। ए बंद करो, ठीक पड़ी। और माँ रमाई, दादो दादी रमाड़ी, ठीक है बा। रोवे न कोई नी वे तो ऊंसो लीनो रो, पण ओ इतो करणो नी वे। अने मैं करीब करीब तो मैं थाने कह्यो रो, अने विवाह में बाय फालतू रा प्रदर्शन बंद करो, अने वे तो कनी मूं को भलाई करो, कटी थोर पाए पया वे तो कटी गुरुकुलम दो, शिक्षा में लगाड़ो, हमें बा शिक्षा री जरूरत है। बीजो पया घणी ऊपर हवेलियों, बिल्डिंगों, मोबाइल, अने गाड़ी ने ली रियो है, परोहित बा तीन काम करी। अन का विवाह होई जणो बताड़ी मिनखों के बा यो कोई राजी को वे नी। मूं बताऊं मोटा बेणो थोरे कर्मों हूँ ठीक पड़ी। आई फालतू धन रो बर्बाद होणो, बीजो कोई हम देखियो ईगो, ईगो पछे अपमिज क्यों आयो तो? का गलत है? तो हमें मूं करीब करीब तो मैं कह दियो थाने, हमें करूं बात बंद। अन थाने को माया बया ने को हमें ए तो बात मानजो मारी। अन एक भाई रे भले री आवे, एक राजी वे। जको हुआगणो है, ऊ बा हरा पहरना हरू है, काई शौक आवे थाने मेलना है ओने ऊपर। ओ काई हरू करियो भाई? जको हुआगणो है, ओने पूछो थाने लीला पहरण शौक आवे, बा हर जटी हरू हुई। कोई तो ओ काई करो तो थाने होसणो, मूं काई कहूं। इयो मत करो, हाव, थोड़ा तो पछे, हाव, इयो काई करो। ओडे बठाई को पड़े। अन पछे भोपा के ऊ जाणे विधवा है, ऊ के थारे घरूं परो है, एक बार यूं हुई। एक कोई बैर रे बा गी पूछावण ने आका लेन, उन्हें भाव आयोड़ो तो हकरो। जण ऊ के बावसी मारे घर में हावळ नी है। जण ऊ के थारे के घर आळो परो है। ऊ भोपे रे हमा बाळियो के पासो कहीजे मती। उठे बम्बू ही कमावे रड़ी रेट। जण उण कह्यो के थारे के होरो परो है, भोपे कह्यो। जण ऊ के 65 बरा रड़ी रेट घरे बैठा, मूं चाय पान आई हूँ। हम भोपो कह काई? जण ऊ के हम कोई न कोई मतलब हात पीढ़ी रो कोई परो है, हम कोई न कोई तो कहे तो कोई न कोई तो ग्योड़ा ही जे, अमर तो कोई है नी। जण उण भोपे काई कह्यो तो भोपो ने डपोळ बनावण ने हरा ओडो ही क्यों के? भाई उण हरो देखियो जण उण जाणियो विधवा है। अन उणने काई गाय घरे होती जको पहला कासरी मुटियो पहरती जको गाय कूदी जको बदराई री मुटियो। मुटियो ने कपड़ा एड़ा देख्या जण उण जाणियो विधवा है। तो बा ए भोपा अंदाजे यूं दटाई दे, ध्यान राखजो थे। कटी पूछा पूछा भी अपर नी जावणा। मोरा धंधा बांध दिया, छोकरो आ शिकायत घणी आवे। धंधा काई को बांध दिया नी, थे बा दुकानो हालन ढुकी ने नशा ही किया रा, छोकरा छोकरा, अन पसे धंधे रे माथे ध्यान दियो नी, टाबरों रे बीजों रे भरोसे करिया ने बीजों घोटाला करिया ने हाथ मारिया, गलो आयो 20,000 रो ने थोने बदाड़ियो 5,000 रो, अन पसे वा थोड़ा दिनों ऊंग में, बापड़ी लुगाई उठोणे तो अटू उठन उठन हुता ने अटू उठन उठन हुता ने पसे के मोरा धंधा बांध दिया रा, धंधा कणी को बांध दिया नी, अन या पर भागीदार ने दिया थे धोखा। बरोबर बा धंधो सक्सेस होन रे, अन भागीदार ने दियो धोखो, जको उणी लुगाई दी हाय, जको फट रोड माथे आया, आ वजह है, बाकी कोई वजह नी। अन एक भाई रे रिश्तों में भागीदारी बंद करो, तो निभे तो करो। काके रे बेटे हाथे अन मामे रे बेटे हाथे अन पसे बाद जिंदगी भर बोलना ही बंद हो, एड़ो काम क्यों करो? अन भागीदारी निभानी आजकल बहुत दोरी है। का गलत है? अन एक भाई रे मूं भले थोन कहन जाऊं, के थे पुरोहित किताक हो, किता हो? घणी कोई संख्या नी है बा थोरी, हाव कम हो। उई जिलों जिलों में पे बंट जाओ, गोमों गोमों में बंट जाओ, हेरियों में बंट जाओ, तो बा परो किकर होई? बीजी जातियों ने भाळो बा, कांई ओरा संगठन है। देखो तो खरी थाने ठा पड़े। जको मोको इतो भेदभाव होतो समाजों में, आपस में जातियों में, थे नीचा न म्हे ऊंचा न बा एक होया रा। संबंध होणा हारू होया रा, उमर में लो बोलो टाइम रहा तो ठा पड़ियो रो कि हमें संबंध नी करिया तो हाथ में जाय परी ने हम आपूं धके जाय परा। जणू लोटा होता नी, वो हमा वो नेड़ा लिया रा के लो मारे मों आओ थे। तो बा यूं है, मूल में लारे राजपुरोहित लगाड़ो छोकरो जात, ए यूं गोतर लगाड़ो लारे आ बा बंद करो लगाड़ना। लारे गोतर लगाड़ो न गाड़ी री लारी गोतर लगाड़ो, तो गोतर तो थारे गोम रो न ठा है, बीजो न काई ठा। मूल लारे राजपुरोहित लगाड़ो बा, लारे जात राजपुरोहित लगाड़ो। हेंग एक हों पे। ए गोतर लगाड़ो, हमें आजकल तो गलियों रे हेरियों रे नाम गाड़ियों रे माथे लिखाड़ना हरू है, राम कुण ओळखे? अन पछे आवण वाली टाइम में हुई के आ जाति बीणी। तो बा हेरियों रा नाम ने गोतर मत, गाड़ी रे लारे नाम लगाड़ो तो राजपुरोहित लगाड़ो, एक आ मूल पहचान है अपोरी। तो भाई रे, हमें मूं करीब करीब तो मैं थने कह्यो रो, पयो कुंवासियों रो लईजो मती, गौसर किनी दाबियोड़ो है तो विचार करजो बा, हात पीढ़ी फोड़ा भुगती, काई खाओ उणमो। इत्तीक जमी रो मोकू जमी तो दाबी 1 बीघो, मतलब लाख री, अने वसूल हो रिया है 10 लाख बा। का तो हॉस्पिटल में, का कटी कोर्ट कचेड़ियों में, का औलाद परवारी, का कोई न कोई घर में मतलब कासो कमेड़ो जाई, का बीमारी घर में जावे नी, तो उणमो काई खाओ? इत्ता फोड़ा भुगतन मोको कोई के, म्हे नी दाबो तो के बीजो दाबी रो तो फूटा उड़ना। थे क्यों दुनिया हेंग रो ठेको थे क्यों लो? के बीजो दाबी रो तो बीजो दाबी रो, मोको के लई गबीड़ दाबी तो। तो थे क्यों देण करो कि मुनु तो ओ दाबी रो, तो ओ दाबी तो इना करम, थू तो सूटी। तो भाई रे, आ चीजों छोड़ दीजो, अन थोड़ा बा संगठन राखो गोमों में, खोसा तोणे ने टोंग खोसाई बंद करो बा। जदे समाज टोंग खोसनी बंद करन हाथ खोसी न उण दिन आगे बढ़ी बा। अन दूजे में आ जागण टाइम में मोको प्रत्येक मिनख, प्रत्येक जिलो, प्रत्येक राज्य, प्रत्येक जाति, प्रत्येक देश बा। आ 21वीं सदी जागृत होणी सदी है। इण मोय थे नी जागा तो बा पसे मौज करजो, रजाई ओढ़न हुई जो घरे, कदी थे जागो ही नी बा, आ नक्की है। हमें थे नी जागा तो बा हूता ही रहो, नींद में कोई थाने जगाड़न में नी आवे घरे के लो, कुण रिस्क ले रे भाई, जिंदगी दाव माथे लगाड़न थाने कई कुण जगाड़ी। तो अजे बेगो है, मारे तो भाई देखो कोई भेदभाव नी है, मोको पुरोहित नी बीजा ही, मो तो घणी सतीश कोम रही ले मारे भेळा है। आज तो उन्हें महतु आए जण खवा चौधरी फलोदी रा बोमण विश्नोई तक। थोरे सुतार, कोई एड़ी बात नहीं है बा। हाँ, पहला मारो घर देखूं बाप, अई मूं बीजों ने कीकर कहूं। काले मूं को सतीश कोम ने हुदारने जाऊं, कोई कहे थोरे पहला घर भाळो, तो बा मने तो मरण वे ने। आ मोटा बापसी ने दर्जी कही थी, पहला थोरो घर भाळो, पसे मोने हुदारने आवजो। उण दिन बापसी ना लागी, बीजो अपर पुरोहितों रो नंबर ही को आवतो न मैं। तो भाई रे, इयो है, दो बर मूं थाऊं भले माथा फोड़ करूं पुरोहितों। मोनो तो ठीक, नी मूं जाऊं पंजाब में, उठे सरदार मारी बाट जोन बैठा है। हाँ, हकीकत है बा, मजाक नहीं है। अन थाने विश्वास नहीं वे कि नहीं तो जाऊं बा, मूं तो उठे एक धोली पगड़ी बांधनी माथे में, सत श्री अकाल करन, बस आ इतनी ज कमी है। थे को तो वीडियो भेजाऊं, इतनी रीति भीड़ रा घोड़े रे माथे सड़ियो रे, ओळ दोळ सरदार। तो नी मोनो तो बस मतलब काई? हाँ, मोनो तो पहल थोरी है बा। एड़ो फर्क तो पड़े न, कोई एड़ी तो बात नहीं है। छोकरा ठेठ में होकने वाला 3 बजे आन बैठा था, मारे भेळो वाला ने, रेवतड़े वाला ने होकने वाला 3 बजे आन बैठा था, जवाजी सोरा के मैं भेळा हाल। तो एड़ी बात नहीं है कोई, फर्क तो पड़े न ढुको है, कोई आ बात नहीं है। अन हमें उठे काले नी, काले दिन परसों 9 तारीख रा डूंगरी अन रोप सीरो थाने मूं ने तो देन जाऊं, एक घरा देवणो पहला मूं कहन जाऊं, उठे आवजो। सोम रा रोपसी जागणे अन सुबह इयो रे बारे डूंगरी। देखो उठे थे आवजो हैं। अन पासी हम पूछो किता पटियों रा भाई सेने। हाँ, तुम्हें हाथ ऊंचा कराया बा किता मेहमान होता। आज तो विवाह होता थोड़ा। बीजो, हम होमा थो मोको आए के न्यात करनी सा। न्यात करन काई वे? थोड़ी पट्टी जीमत मोको बारे गोमोरी। अने हमें अठे मोको ब्रह्मोत्तर जीमी, हर जिले रा आदमी मार भेळा है। तो ओ कितो मोटो पुण्य वे। का नी वे? नगरी नेत री मूंकूं, पूरा किता जातों रा, किता मूंकूं गोत्र रा, किता गामों रा, किता जिलों रा भेळा बैठा है। तो भाई रे, देखो, मूं तो इतो हीज कहूं, बढ़िया प्रेम राखो, हेंग जुड़ो, अन कोई समाज ने बांटण री कोशिश बा मती करो। ऊ इण जिलों रो, ऊ बा खेताराम जी रो दोषी, उण बापसी छोड़े नी मूंकूं। कोई वो भले मिंदर माती कोई जणा के थे उण जिलों रा एड़ा करे तो मूंकूं दंड भुगती, उण गुरु माय दंड देई, क्यों समाज रो दोषी बा एक मूंकूं, मारे एक कावळ बोलियो पूरो समाज मूंकूं टूटतो वे तो बा मने सुख पकड़नी चाहिजे, कदी नी बोलणो। मन तो इतो ठा है। अने हमें मूं मेलूं रो, हमें काई हमें लार रियो। हैं? तो इयों ने जणो तो मूं पहली बार आयो हूं। अने हमें तो मन ठा है, मूं इयों तो घणी आऊं, घणी, पण पहली बार आयो हूं, किन्नी स्मैक एमडी छोड़नी वे, तो बा मिनकों में हरम आवती, एक तो तैयार होयोड़ो, हमें इन्ने तो अठीज माळा पहराऊं, मार अठीज। अने बाकी एक महीने री थोने दूं मोहलत, एक महीने तक थोरे कोई हराप नी लागे मूंकूं। एक महीने में थे नी हुदरिया, अन बा इयों री मिनकों रा टाबरों ने बर्बाद करो, अन एमडीओ री सप्लाई करो, तो बा थोरे महादेव री सोगन, नास वण ने उई नी रोक सके। साफ साफ कहन जाऊं, हुण लीजो, भले इण कोन हुणजो, का भले उण कोन हुणजो। धंधा दुनिया में घणी है, कठी कोई कमी नी आई है। थोरे पया कमावणा वे तो बा जाओ देसावर, एक बीजोड़ा किकर करोड़पति बणिया, थे ही घणी बणो। ओ धंधो बा छोड़ो, थे भटक्योड़ा हो, रस्ते माथे आओ, अजे बेगो है। कि नहीं टाबर खराब मती करो। अन एड़ा गया आगे रही फूटा थोरा मूंकूं लेणी वे तो लेन लेरान घर में पड़िया रो, बीजों रा टाबर खराब मती करो। के भाई ए गुटके अन छोकरो युवाओं थोनी को विशेष रूप हूं। थोरे में छोकरो क्रांति है, अन आ एक साजिश है, मूं नाम तो काई नी लूं, मतलब पुरोहितों रे छोकरों ने कीकर भ्रष्ट करना। साजिश रे तहत काम हो रियो है कि इयों छोकरों में क्रांति है, इयों ने कीकर बर्बाद करना। अन इयों रे थे हेंगों री आंखों री मों खटको, आ मूं भले कह दूं, ए बिल्डिंग ने गाड़ियों ने देखे ने मिनकों रे आंखियों बळे, ए पुरोहितों पाए इतना पया क्यों? पुरोहित इतना सक्षम क्यों? इण हारू बा थोने लूटण ने हारू थोने मों लत लगा रिया हूं नशे री। छोकरो बर्बाद हो जावला। आ मूं भले कहूं नी जणे नशा हूं आगा रो। ए एमडीओ मूंकूं एक मार भेळो है, उठे होतू मैं माळा पहराई थी, उण छोड़ियो। छोड़ियो तो 20 दिन होया, मारे हाथे आयोड़ो, मारे भेळो जे। तो उणने मैं पूछ्यो जण वो के बा 10,000 री हजती। चलो उणने तो घरे रड़ी रेट होतो, धंधो होतो। अन मूंकूं धंधा ही, मूंकूं कितो ही हाई फाई धंधो है तो पछे काई करी रे। इयों लेणा मोड़ रो तो बा रोड माथे बेगा ही जाओ, मूंकूं कोई वन भली। तो छोकरो अजे बेगो है अजे। अन इण एमडी रे, स्मैक रे, कोई नशों रे नेड़ा मती जावजो, थोरे टाबरों रो भलो सावो तो। क्यों बा आपणो टाबरों ने बर्बाद करो। अन एड़ा ही थोरे लेणा वे तो मूं यूं करूं, एक बाड़ो ठाऊं। परणीजो मती, गाम माँ बापों ने छोड़न आओ रा उण बाड़े में, अन नी वे थोने एड़ो ही थोई को मो तो कोई हालत में ले आओ तो धूड़ लारे मूं भीख मांगन लाऊं रा पया ने उण मो मरिया रहीजो, उण बाड़े रे मो उठे पड़िया रहीजो, बीजों ने क्यों बर्बाद कर रिया हो? हाँ तो बीजो तो काई को। अन छोकरा थोनी है, सिगलावे, हिकाए लागजो मती, गुटके रे मो भेळन अणद आवी, अणद को आवे न बर्बाद हो जावला। ऊ 4 दिन जिमाई थोने ऊ गुटको। अन बरोबर हेळो जण कई ले लाव पया। छोकरा थे भोळा हो, अन मूंकूं अपोरे अठी रा क्रांति घणी, भाव घणी, पण बा उल्लू बिना न कोई लूट सके, अन लूट रिया है बा। कोई बाबो मूंकूं अपोरे इण जिले में बड़ियो नी, मार दाई थाकोड़ो आई। अन पासो माथे, ए तो मातो होन जाई बा। क्यों थे पया घणी दो धड़ा धड़ बा। पहला उणी लारे देखो तो खरी कुण है, किकर है, कठूं आयो है। बा देखो तो खरी मैं पयो दो you use वे के नी वे। कठी नी देणा बा लूटावण ने फालतू। थोरे आपरे ओ जागेश्वरी थोरो मिंदर गोम रो है, पूरे गोम रो हिरोळो है। तो अठे फंड दो कन, कोम आवी गोम रे। प्लस अठूं सुका गौशाला है अठे। गौशाला में दो, धन रो सदुपयोग आंखें और धके उण गौशाला में बा फंड भेळो करो, वे कटे देखो आवण वाळो टाइम कांई कड़ो ही आवे। कोई एड़ो भयंकर काळ ही पड़े रो तो पया कोम आवी। तो लूटावण ने फालतू मार जड़ा बाबा घणा आवी बा उल्लू बणावण ने। मूं बताऊं, फालतू लूटावण ने बा किता दोरा रुपया कमाई जे गमावण ने मत दो, पया दो। देखो, अन दूजो बा एक मिनख कहे के हम एक जगह लिखाड़ता था 500 रुपया, तो उ दियोड़ा ही हम 500 में नाम कुण बोले भाई? तो ए तो थोड़ा थाने पुण्य को मिले ना, मूं भले कहूं। ए जको नाम हारू पया दे नी, ओरो नाम ही वे, पुण्य नी मिले। इण हाथ दो न उन्नी ठा नी पड़े नी। अन एक चीज मैं बा भले देखी कि काळी कमाई करन आवी, अन नोम रे हारू 1 करोड़ ने इत्ता लाख ने इत्ता लाख रुपया गोम री गौशाला में, आजीवन उणे नोम रे माथे परम गो भक्त रो ठप्पो लाग जाई। पशु कठे ई आई तो लो सा पधारो धके, पधारो धके। तो इयो करणे गो भक्त को बणे ने काळा सिट्टा तो बाऊ भोगणे ज पड़ी, करोड़ रुपयो दियो धोळा को, ध्यान राखजो। ऊ तो भोगणे ज पड़ी। ऊ पया थे कठूं लेन आया हो न कित्ती थोरी मेहनत रा ऊ पुण्य मिली बा। मूं को मार थे चोरी करन लान मने 50,000 देन मो बाबो राजी होयो रो, तो बा उणो कोई पुण्य नी मिले, हमा मूं ही दोषी हूँ। तो नोम रे हारू पया दे, उणो नोम ही हुवे, पुण्य नी मिले बा। एक जणे मने कह्यो, छोकरो तो जको पया वाळो तो के मने तो के उठे पर्सनल गाड़ी दी ने पर्सनल ड्राइवर दियो, AC room, 5 star hotel, एड़ो भोजन। तो मैं के भाई थूं ए तो घरे, मैं के थारी पूछ नी है, ऊ पयों री पूछ है। ध्यान राखजे, मैं के ए पया काले थारे गुणू गया परा पसे कोई है, यो देतो तो भगवान राम राम करजे। कोई भली संस्था में। तो बा खारो खारो घूंटियो घर में ज भराई, बीजो कुण भाई गिराक तोड़ी, मारे काई करणो, मूं ए सत्यानाश कहणे, मारे तो गौसर दाबणिया री बळन ढुकारा, छोकरियों रा पया लेवणिया री बळन ढुकारा, स्मैक MD आळा री बळन ढुकारा, अने बाकी मारे तो माथे यूं ही बिजलियों खमती ज होती। मूं को ए भ्रष्टाचारियों री दुकान बंद हुई, ऊ तो रिये बळता ही होता। अने हमा मैं तो आ गिराक बड़े और बड़े संख्या में बढ़ोतरी करी री। भोपा रिये बळन ढुकारा, हमें जको फर्जी बाबा है, ऊ रिये बळन ढुकारा। काई नी बा, मने तो कोई डर नी है, पण एक बात है, मूं तो कूं थाने। तो ही मूं तो भले रिस्क ले रियो हूँ। अने हमें छोकरो एक भले थाने कूं, ए युवा है, कट है, काई करो रे, क्यों घेटा बकरा बणो रे, 1.5 फुट रा भगवान मिनख बणा ने भेजिया तो थे घेटा बकरा बण रिया हो। ए कट बंद करो छोकरो, थे कोई बीजे संस्कृति ने फॉलो कर रिया हो, ए कट लगाड़न, विधर्मियों रे संस्कृति ने बढ़ावो दे रिया हो बा, ए कट लगाड़न, किन्नी देखा देखी क्यों कट लगाड़ो भाई? मूं को, मूं नाम तो किन्ने नी लूं, ऊ ने भले करोड़ रुपया दिया हुवे ने मरिया ही मूस नी राखे। तो थारे में इतनी तो बुद्धि होणी चाहिए, थे कट क्यों लगाड़ो? थे ब्राह्मण हो, अन ब्राह्मण बणन रो बा है, अपे तिलक अन सोटी न एड़ा फाबो, एड़ा में बकरिया बण्योड़ा फाबो नी। ए कट इयो लगाड़ियोड़ा छोकरो, थने मूं भले कहूं, काले करा दीजो कट। अने ऊंची ऊंची पैंटों पहरणी, काई भारत में काई कमी आई री कपड़े री? हमें नवी फैशन वापरी, आ केड़ी फैशन है, रुलाए रा फैशन तो। अने मायो बायो थोनी देखो, साफ साफ कहन जाऊं, ए जालियों वाला कपड़ा अपोरे नी फाबे, अपोरे तो राजस्थानी आ पूरी पोशाक है नी और मोइज फाबो थे। तो ए बंद कर दीजो काले हूं हो। ए कपड़ा नी वे तो किन्नी दे दीजो। अने हमें हियाळो है, ठाड मारो, बीमार पड़ो फालतू। अपर पूरा गाबा पहरना, उनमा फूट दियो। इनमा अपर बा है, नी तो अपरो वेश है, नी थे फाबो इनमा। अन छोकरो थाने को, आ सिखा ब्राह्मण रे आन बान और शान है जको आ सिखाई जे, इनु हरमीजो मती बा, इन माथे हमा गर्व करो। एक मिंदर माथे धजा नी वे नी, तो बाऊ मिंदर अधूरो वे। इंडो न धजा नी वे तो मिंदर अधूरो वे। थोरे आ इत्ती बा सोटी री इत्ती कीमत है, इने रखाड़ो। प्रेरित करो बीजो नी, जिन्नो ही बा अनिवार्य रूप हूं राखो, अन एक बे नियम पालन नी होई तो ही काई नी, मुको कोई पाप नी वे थाने, हाँ। एक इन हुगले पानी री बोतल रा, एक जण बा आज ही कह्यो है के भाई समाज ने बदनाम करिया माइकों रे माथे के युवा दारूड़िया, मैं युवा रो कणो करे दारूड़िया, हेंगो रो कण कह्यो। अन हर गांव में, अन ओन दोरी क्यों लागी, मन ठा पड़ियो रो क्यों लागी? सब ठा पड़ियो रो मने, एक जणो बोलियो आज, युवा दारूड़िया कह दिया, मैं को आ कमी थार मो थे कह दी मने आपीज। चोर की दाढ़ी में तिनका, दाढ़ी में क्यों हाथ घालियो भाई? बीजो ने दोरो को लागो नी, है वो नी दोरो लागी, अन है जको मूं तो साफ साफ कहूं, वो कलंक है समाज रे माथे। जो पुरोहित दारू पी रियो, बा कलंक है समाज रे माथे। होश लईजो छोरा, बर्बाद हो जाओला, अन ओरो घरो सत्यानाश जाई जको ब्राह्मण होन दारू पी। अन सोरों कोई वे तो पकड़न मार पाए लिया जो मिंदर मूं हळे छोड़ाऊं, नाम ही गुप्त राखूं। तो कोई एड़ी जाति बताड़ो जको छाती ठोकन कह सके के मारी जाति में दारू नी पिए, बताड़ो। एक ही जाति बताड़ो। हाँ, आ है के अपर में हाव कम है, पण वो कम ही नी सही जी, क्यों उदई है बा। हेंगो नी कर दे एड़ा। जणो खुलन बोलणो जरूरी हो रो, बीजो इनो नाम लेणो ही महा पाप है मुकूं। दारू रो नाम तो ब्राह्मण ने बोलणो ही नी सही जी, हुगलो पाणी कहणो। मूं आप ही इतना दिन नी कहतो, पण हम कोई तो हुगले पाणी में हजमे ही कोनी के हुगलो पाणी किन्ने कह, जण मन खुल कहणो जरूरी हो तो। छोकरो युवाओं, धोबो भरन धूड़ खा लेणी, पण बा ओ आ चीज इतनी खराब है, एणु आगा रहीजो छोकरो। आप कलंक है माथे, मतलब जमारे रे माथे ऊपर कलंक है, इतनी चीज आ खराब है। अन इयो ही मूं कूं बूढ़िया ले जको सल्लो ले तो बा और उम्र पूरी होई री काई अमल। आशीष नी कह रियो मूं अमल। पण छोकरो थे क्यों बर्बाद हो रिया हो? घर में आओ भाऊ, पछे थे कहो धंधा बांध दिया। भगवान कितनी हकरी चीजों जीमण ने बनाई है, पर आ करनी क्यों जरूरी है? घणी है नी बीजी चीजों ही। तो हमें करीब करीब तो मैं कह दियो, अने हेंदा ही जो थे कोई आंदा हो नी। काई टाइम हुई? 12 बजी, 12 बजान छोड़ूं थोरी, कह नी। 12 तो बजी री। मोड़ो बोलायो तो थोरी 12 बजाई, देखो। थे मने मोड़ो बोलायो ना, थोरी 12 बजाई। नहीं, हवार तो वे तो बा काई नहीं, ने कोई थोड़ा उठाओ। तो बा में करीब करीब तो मैं थोने कह दियो, बेरो मूं आऊं जण मने काई न काई बदलाव देखणो सही बा, नहीं जण मूं सोगन मूं जाऊं ओटे पंजाब। आके कोई आई नहीं कहूं, सही में कहूं बस। क्यों बा, मूं तो एक बा अपरो नाम खराब पड़ियोड़ो है। मूं नाम तो नहीं कहूं, मिनख के। आ क्यों के? थे दो मुंडा है जणो के। फुरो मती बा, हाव यो बटियो फुरो जो फुरो मती। पहली बात तो कोई बात को मती न को तो उणे माथे अटल रो। मिनख यो उदाहरण देणो सही है के देखो ए बामण ए काई बोल दियो नी तो अपरो नाश हो जाई। मारो ही नी, थोरो ही बा इतो हास पड़नो सही है। ओ हास कदे पड़ो जदे एक मुंडो राखो, सत रे माथे हालो। इने काई कह्यो न थोड़ी देर हम आयो के मूं तो अई करतो न मने ठा ई कोनी। तो क्यों कह्यो? बा बोलो मती यो हाव अने मूं पया लेन आयो, किता है? 58,000 फूल उठ मिंदर आयो। अन किणी सा कह्यो तो के भाई पहलड़ा ही फूल है, बाबो फूलो रो काई करी? मैं को गाल परान पी, तिर लागोड़ी बाबे। मिनख यूं बातों करता, बा रिपियो रिपियो पासो जटे दियो नोटिस लेन आऊं, काई बात करो थे? आया है ना, हर गांव में आया है, एक एक रिपियो रो हिसाब देवण ने तैयार हूं बा। काई बात करो? अन एड़ो मूं होयो होत नी तो हमें नो करोड़ पहल के आया था, 1 करोड़ 25 लाख अन 1 करोड़ 27 लाख हमके आयोड़ा। एड़ो होयो तो मूं कणी बींटो कर नोटी ने अटे थोड़ी पासो आवत बा। एक बात कहूं, थोरे गांव मूं दुख लेन जाऊं, उण दुख ने गाल न होनो बणा ने इतो रिस्क लेन पासा पया लेन आऊं। एड़ो काला ही कुण करी भाई? मने तो पूरो रिस्क ही जे नी। भाई कितो रो खार लीनो, कितो दुश्मनी लीनी, मारे अटे काई लागतो तो बीजा करे जो मूं ई भाई लाख लाख रा सदस्य बणो न माळा मने हाथे आवे। भाई घणी फूलों री माळा मूं घणी पहराऊं, जिंका रो ले नाम फलाण सिंह जी काई करणो, हर गांव में बेसियार पया वाळो नाम लेणा माइक माथे, ए पया ही पया किता सही जे। पण एड़ो मारे नी करणो बा, नी मारे सही जे। थोरे जसे तो आवजो, अन भले पटियो। ऊपर पाए तो है जो कोई हिसाब रही बा। हाँ, थोरे मौको है तो पहली बार थोने त्याग करणो पड़ी, एक चीज रो तो त्याग, अन अभिमान रो तो बा त्याग करणो ही पड़ी। हाँ, थे भाविक तरीके बणो बा, मूं घणी राखूं। पण हम एक जणे एक गांव में उणे पूछ्यो, काले आया कोनी? के मने हावळ हमसार करियो कोनी, तो मैं को घरे बैठा रहीजो। एक जणे ने काल मैं पूछ्यो, कटी कार्यक्रम हो तो मैं कहा, थोड़ा मोटो मावे, के मने हावळ हमसार को तो मैं को किकर घरे आगे आ ढोल बजावणो, गांव में थे आवता के नी? तो के गांव में तो मैं भेळा होतो, तो गांव रो कार्यक्रम होतो थने हावळ किकर कहणो? आ बा VIP category मारे करणी बंद। मोटा न छोटा न, हाँ ठीक है बा, हूँ कहूँ एक छोकरो थानी कहूँ युवाओं नी, मैं थोड़ो नोट करियो। देखो, मूं नैनो होतो नी बा, सोगन थे जणो झूठ बोलो, गुरु महाराज पधारता, माळा पहरावता जणो मूं, मतलब बूढ़ियो न गोमरो ने, स्यार स्यार जणो ने, भाई हर बा मूं बे बे आवरा अन गुरु महाराज ने माळा पहराव, मतलब माळा अपोरी निजी पहराव तो बूढ़ियो पायो। तो आ एक समाज री मर्यादा है। तो छोकरो कदी एड़ो काम वेन सामूहिक, मूं कहूँ खर्चो थे लगाड़ो, थार पाए 2 रुपया है जण लगाड़ो बा, कोई बूढ़िया तम कटूं लावणो। तो पण बा धके बूढ़ियो ने करन तो गोम री शोभा थोरी बढ़ी, एक बात कहूँ। इणमें काई घाटो नी वे थोरो। अन बूढ़ियो ने कहूँ, थोने कहूँ, छोकरा हाकरो काम करता अन टोंग खिंचाई क्यों करो भाई? ए कर्मों रे बाता क्यों बांधो? थों तो काई नी वे ने उल्टा मने पूछ्यो कोनी काई, थोने काई ढोल बजान पूछणो है? थे क्यों गया था इतना दिन? तो भाई रे दोयो नी कहूँ, युवा थोने कहूँ, अन बूढ़ियो ने थोने दोयो नी कहूँ। के थे ही मूं कहूँ छोकरो, आ इणमें थोरे गोम री शोभा बढ़ी, मर्यादा है। पकता वे तो मूं कहूँ एक बात कहूँ, हम मूं कटी जाऊं तो बा मले थे कहता हो तो यूं करो, इन सापा वालों ने बेवण दूं अटे लारे, अन छोकरो थोने बेवण दूं अटे, नी फाबे बा, फाबे नी। तो इणमें मतलब मर्यादा थोरे गोम री ज बढ़ी। अन बूढ़ियो ने थोने कहूँ भाई थे घड़ी घड़ी यूं रोक टोक कर, हम थोरी छोकरो है, एक बार कही के पिताजी मूं ओ काम करूं, तो थे ही थोड़ो अनुभव है थारे मांय, होश अन हकरो काम वे तो उण छोकरे ने ना देवो, एक बार देवो, दो बार के थारे जसे ज्यों कर, तो पसे लास्ट में जसे ज्यों ज करी, कांई करी ना। मैं तो बा टाइम एड़ी है, थोने ठा है के मारो छोकरो सिगरेट पिए, छोकरे नी ठा है के पिताजी ने ठा सिगरेट पिए, तो ही लुकन पीणी बस। पीणी नी है, पण मतलब एक होको राखणो रे, थोड़ो ठीक पड़ी नी, दोयों री हावळ है। हम हजमियारा, मने ठा बे ही हजमियारा, थे ही हजमियारा अन छोकरा ही हजमियारा। तो हमें हूँ छोकरा कोई ढंग रो काम करे तो बा होमा शाबाशी दो, उन्होंने आडी क्यों दो? आडी मत दो, शाबाशी दो उन्होंने के भाई छोकरो रे, माऊ तो होयो जड़े मैं हावळ लगाड़े ने खिपिया, अन थे करो भाई रे बेटा, करो बढ़िया है। अन मेहनत छोकरो थे करो, पण धके इयों ने राखो तो फाबी रे, ठीक पड़ी। इणमें बा कोई चीज जीमियो करते जिमायोड़ी में आने दे, आ मारे बान अनुभव है। एक कोई हमें थे कोई मुको हीरो बणाओ, एक थे आप जीमो कांई खादोड़ा रो कांई खाओ, घोंटे ऊं नीचे ढळियो पछे तो हरिओम। पण उण बीजों ने जिमाओ जणे एक आयड़ी संतुष्टि मिली बा, हजू ही बारे। तो भाई रे हमें मने ठा थे काया होय रा, मूं रखूं। तो मैं बातों तो करीब करीब तो कही री हैं। अन थे बा ब्राह्मण हो, जागो, अजे बेगो है बा। जिनोयो पैरो छोकरो युवा हो, थोने कहूं, 12 बर रो ब्राह्मण रो, एक बात कहूं, यूपी में ए बैठा काशी रा पंडित, इयों ने पूछो। इयों रे बा जिनोई रो खर्चो, मने ठा है थोने धके करिया है, ओ बा, बस 2 मिनट। ओ इयों जे। कांई तो मैं कहा, आ जणत पासा हो रहा कांई। मैं जण छोकरो थोने धके करिया है। ना, मूं ओळखूं, पण छोकरो कांई हमें 3 बजे आयोड़ा, 2 बजे आयोड़ा शायद। ले बाळ। ले बाळ। अन इयों तो मूं बोलियो 20 जगह बा हर जटे ये भेळा ही जता। बा एक चीज तो है, जको दबंग गाम रो है, वो कदी मोड़ी बात नी करे। कोई मोड़ी बात तो नी करे। तो बा, मूं कांई कांई कहतो तो कोई बात मातो तो। जिनोई। तो छोकरो काशी रे मोय खर्चो लगाई जिनोई रे माथे विवाह रो वे जितो। 12-13 बर रो होई जण ने जिनोई रो संस्कार कराई बा पूरो नी कराई। तो ओ बा जिनोई रो, मूं यो नी कहूं थे ही तो खर्चो करो, पण छोकरो आ परंपरा पे पहुंचर गया जणी जोर मो अपर मो बिगाड़ो हारू होयो रो। आ जिनोई पैरणी हारू करो छोकरो, कितनी ताकत आई इनो। थे धर्म कर्म माथे अटल रेवन प्लस जिनोई रा इता नियम घणा कड़क कांई नी हो। एक हुगले पाणी हूं तो आगो रहणो पड़ी बा। उणो तो आगो रहणो पड़ी, बीजो कोई पालन नी। कणी मुको कान में टोंगणी पौंतर गया तो ही कोई दोष नी बा, कांई नी। कम कम राखो बा, नी राखो इण करते तो राखो। मूं तो कहूं पहली बात तो नियम पालन करो, नी पालन करो कोई पाप नी वे, डरायोड़ा है बा। एक बात कहूं के कोई सेना वे नी, तो एक योद्धा रे गोडे तलवार वे जणा उन्ने उणु तेज योद्धा उन्ने मूं तलवार हेटी नकाड़नी जण कांई कांई मोटी ने कोई लड़ाई तो हम वे कोनी ने क्यों लियो फिर तलवार ने हेटी नोक दे। हेटी नोक न पसु लारू वार करी बस थे हजमो रा। आ जिनोई अपोरो हथियार है ब्राह्मण रो। जिनोई, सोटी, तिलक। आ बा शान है अपोरी, इणु हरमीजो मती। हम गर्व रे हाथे करो बा। हरम तो थने ज्यों आवणी सहीजे, एड़ा नशा करते हरम आवणी सहीजे। कटी हुगले पाणी री बोतलों खोलते हरम आवणी सहीजे। माँ बापों रे होमा बोलते हरम आवणी सहीजे। एक कटाली दाढ़ियों लगे बकरिया बनते हरम आवणी सहीजे। यूं केड़ी हरम? आ तो अपोरो गौरव है नी। अने इण गौरव ने जगाड़ो बा। ठीक पड़ी अजे बेगो है। तो भाई रे हमें थे जाओ। तो हमें भाई रे थानी बूढ़ियों थानी को बा कोई छोकरी रे हगाई करो जण मूं को या तो पहला देखन करो। हावळ बजान उनो कटे ममाल है, की करे, काई छोकरो है, अन हमें तो बा आ फोन भाटो भाळो राजा को ऑटोमेटिक कटी पूछण नी जरूरत कोनी, ठा पड़ जाए छोकरो केड़े कैटेगरी रो। तो बा एक ही छोकरियों ने को मने तो इतना दिन ठा नी तो एक इंस्टाग्राम काई है, आ बंद करो बा। आ हैंग खराब चीज रो दुख री रोंग है ओ इंस्टाग्राम ने। थोरे कटे जरूरत है भाई इंस्टाग्राम री? ए हमें देखो है कोई ए चार तालियों बाजी इनमा, इन मतलब थे हैंग हलाड़ो काई? थे बैरों देखो एक ही तालियों नहीं बजाड़ी है, थे काई हलाड़ो? आ बंद करो भाई रे। अपोरे मूं को थारे है जको घरो धणी जे अन छोकरो थानी कूं। हम थे कहो भाई मूं हातू में कहो तो नाटी कूं, होकड़ने में मैं कहो तो रेवतड़ी कहो तो। है जको खुली बात कूं के होकी जनो केड़ो। छोकरा घरे लक्ष्मी हरकी लुगाई बैठी, अन कठी बारे जान धूड़ खादी तो थोरो नास होई। बा जणो है सोड़ा मेला हो रिया है, हमें तलाकों हो रिया है, बायों घरे बैठी है। आ इनो आधो कारण है ओ। घरे लक्ष्मी हरकी लुगाई बैठी बा। क्यों धूड़ खाओ रे बारे जा जान? कठी ओ एड्स रे रूप में ओ पुरस्कार लेन आओ बारूं, आमू बीमारियों लेन आओ। तो भाई रे थोने हाथ जोड़न कूं छोकरो, ओ एड़ो काम मती करो परे। मूं तो साधु, मने ओ कहणो फाबे नी, पण मारी मजबूरी, काई करूं? कहणो पड़े, मरता क्या करता बा, काई करूं? अन एक पक्तो थोने कूं, हर गांव में भाई बायों घरे बैठी, कोई 2 साल हुई, कोई साल हुई, 12 महीना होया, बा यार लास्ट में जाऊं जणो छोटी छोटी बातों है, सिर्फ ईगो। ऊ के मूं क्यों नमूं, छोकरी के मूं क्यों नमूं, छोकरो के मूं क्यों नमूं। अरे घर में नमणो, नमणो केड़ो है रे, घर में ईगो क्यों राखो? अने पक्तो थोने कूं बा, थोरी 2 टका हालती वे, पंच हो तो बा, वो घर बधाओ बा। वे ज्यों ही उन्ने थोरी 2 टका इज्जत वधी, घटे नी बा। आ हकरो काम करन जाओ, थोने पुण्य मिली। किन्नी घर बिखरियोड़ा वे तो बा, ओने जमाओ, दवे ज्यों ही बोलाड़, ओने भाई सेण ने बोलाओ, ओने, अन एक बार छोटी मोटी बात वे नी, फोन रे माथे धमकी देणी, मूं गाम भेळो करूं, लेन आऊं, बा पहला एड़ी धमकियों नी देणी है, छोटी छोटी बातों बिगड़े डेरो। इन धमकियों में काई नी है। ओले एक मुको वे ज्यों ही बात ने जमाओ, घर में जाजम जमाओ बा। ठीक पड़ी उनमो। अन प्लस बा, हाँ, गलती है जणा तो मोकूं चार जणा ने जान ओळबो दिरावणी ज पड़े, एड़ी बात नी है। पण बा बिनो गलती जो कोई छोकरी घरे बैठी है, अने ऊ छोकरो के मने तो पसंद ही कोनी, ना तो काली है, न धोली है, तो भाई पहला क्यों परणीज्यो? पहला होसणो तो। हमें एड़ा नखरा करिया, अन बिनो गलती मोकूं कोई छोकरी ने घरे बैठी ने ऊ नी लावे ने कठी बीजी जगह परणीज्यो है, नी करे तो बा उनी हाय लागी छोकरी री भाई रे। थोरो घर भलो तो नी वे, कदी नी वे। और गलती है जणो तो मने ठा नी है, बाकी बिनो गलती छोकरी घरे बैठी है, ने छोकरे आलो नखरा कर रियो है, तो बा होसजो काले हो, ठीक पड़ी। इनमें कोई फायदो नी है। 10-10, 12-12 बरों रे पसी समझौता होया है। अन बूढ़े बारे बाटी आईज घाली घराली, बीजोड़ी तो मधमाखियों है, वो रस रो हत्तो है, जको हेत है जेड़े उन्ने सुई। अन हेत खूटते ही कठीन जाई, बीजो सत्तो घाली जानम हजम जाओ, मूं काई कहणो चाहूं। थोरे घर री लक्ष्मी ज रोटियों दई थोने जिमाई, कोई बीजी कोई को जिमाओ, ध्यान राखजो। अन हमें बदनामी रो ठीक रो, कणी सवा हो, अन हमा करोड़ों करोड़ों ब्लैकमेल कर रिया है, बा मोमो रो रिया है वो। काई को मिलणो नी इनमो। हमा तीन तीन चार चार पाप गळे लेणा। अन थोनी मायो बायो थोनी कूं थोरी जो देवता हरको घरे धणी बैठो वे न तो बा इंस्टाग्राम थोरे काई करणो भाई? किने बताड़नो है थोरे? दोयों नी कूं, थोनी कूं, थोनी कूं। थोरे मोकूं देवता हरको घरे बैठो है, धणी तो है इंस्टाग्राम माथे भाई काई करणो है? नाम काढणो है थोरे भाईजी रो। गलत है नी, सही है नी, एकदम है। विवादों रा कारण बा यही है, मैं हुणिया रा। हो छिटियो है, कोई के बदनाम करिया, माइकों माथे मने सबूत दो, आई जेरो मिंदर मूं सबूत देऊं, कितना सही है। कोई सार्वजनिक नाम को कही जे किनी घर री इज्जत हुए। भाई, उआ मने कहो बा किनी बात मत करजो, तो मूं अठे माइक रे माथे कोई गया भी तोड़ो जक नाम लेऊं बा। ऊ जाणे न मूं जाणूं। हो जावे बा, भलो भलो रे हो जावे। पण वे तो बात ने, मतलब, सॉल्यूशन वे उन्ने निकाल करनी पड़े। यो माइक में ओपन थोड़ी बोलीजे बा उरा नाम। अन दूजे में एड़े नशे पते आलो वे, हूँ नाम गुप्त राखूं, मूं जाणूं न ऊ जाणे बा, छोड़ देजो नशो, ठीक पड़ी, ठीक पड़ी बा, थोरी ज घरो भलो होई मूं। तो हमें भाई रे करीब करीब तो मैं कयो रो, अन छोकरियों थोनी कूं टाइम खराब है, ए फालतू, अन एक बा अठे गे डोंडिया अठे रमे, गरबा। बा, आज तो प्रेम हूँ कहन जाऊं। कोई कहे तो देवी री उपासना तो भाई पहला आ पर्व है गुजरात रो। गुजरात रो क्यों है आई मूं बता दूं। बा गुजराती रे मन में पाप नी वे, पादरो देव है। अपोरे तो मिनकों ने बा बाटा भरियोड़ा है। अपोरी देवियों जैड़ी बायों मोकूं अठे सोमटे रे माथे नासे, अन दावे जैड़े सवन्ना सोरा बा भाळे, आ हकरी बात नी है। इन माथे आवण वाले टाइम माथे विचार करजो, मूं तो कहन जाऊं। ठीक पड़ी बा। एक कांड वे ने इने लारे कारण आदो होय। थे तो हुता रो मोकूं 2-2, 3-3 बजियों तक है दावे जाड़े डीजों रे माथे बा ऊ भले भजन नी कटी नोम ही नी है। आ तो एक धार्मिकता री आड़ है। इन्ने आड़ रे मो बा कौम बीजा बन रिया है हर जगह। ओ कांई हो रियो है? माँ बाप तो हूता घरे, भाई बायन हूता, अन 2-2, 3-3 बजे सोम टेम नासे बाद आवे जेड़े समना छोकरा भाळे बैठा बैठा, अन पसे ओ एहेंग ए यूं होवे। इण करते भाई रे थोरे तके हाथा जोड़िए, थोरे देवी रे प्रति भाव है तो आओ मिंदर, आरती में आओ, व्रत करो, घरे बाड़ी बाओ, निन्ना एकावणा करो, कोई रोक नहीं, पण ओ डोंडियो वालो बा बंद करो, ठीक पड़ी। अन पसी थोने करनो पड़ी मूंकू। हमें इणमें एक ही नी बोले, मन ठा थोरो किन्नो ही मन नी है बंद करनो। ए थे हाथ खड़ा करो, कितना जणा डोंडिया बंद करने पक्ष में है? हैं? बच्चा ही नासे हैं यो। ए छोकरियों नी नासती यो। तो तो बड़ा हावळे, तो तो बढ़िया, तो तो हावळी जे। अने उई थोरे आपरो सीक्रेट वे तो बा ठीक पड़े, तो तो रेडी। नी घणा गामां में एड़ो और आसो है, जणो मूं पूछूं, तो तो ठीक है, तो तो ठीक है। तो होळी री गेर ओ नासो के नी, परंपरा री रीत है, कुण ना दे थोने? गेर तो कोई को नासता नी बा, गेर नासो, गेर ही नासो, वाह बढ़िया, तो ठीक है, मैं जाणियो। हैं? ओ बड़े बाकी रे, एक भाई रे, ए घर बिकरावे नी, ए नणदो है नी, यो ने कहूं भाई रे, क्यों के नहीं घर बिकराओ, ए फोन करना ना, यो कहती थी, यो कहतो तो, ए कहता कहती थी बंद करो वा, के नहीं घर बिकराए, थोरो ही घर बिकरी, फालतू रा कासर कूटा करना न, उन्ने मोकू फोन करना न, हऊ ने न, मां ने न, फट पक्ष में जुटना ने बंद करो। थोरे हमा के नी घर बसतो वे तो यूं ज कहणो के मैं तो बात हुणी कोनी, मने ठा ई कोनी। अने भुजायो नी, यो नी कह दूं, नणदो ने भुजायो नी, दोयो नी। अने हेंगो नी भेळो को हेंगो नी। कि नहीं घर नी बिकराणा न, उंवारो घर बिकरायो बा, तो थोरो ही घर बिकरी। कोई नी रोक सके। तो भाई रे, अन दूजो एक, ए हऊ है नी, यो नी कहूं, हमें इतनी कड़काई री टाइम नी है बा। थे थाणेदार है हऊ रो पद, हमें थोड़ो हेटो मेलो ठीक पड़ी। लेन हालो। अन उन्होंने बवारियों ने कहूं, हम थोरे तो हऊ है जड़ी आईज रही। अन मां पक्ष में जुटनी इन फोन करनी, रोंड सो रोती न ए बा नी कहना। ठीक पड़ी। हां, मां कहे उन्हें फोन करन बेटी, रोंड सो रोती काम नी करनो। तो उन्हें कहूं मां कहनी थू डाकण है, उन्हें घरो बर्बाद कर रही है थारी बेटी रो। हां, सही जे। फोन करन कह रही है कि रोंड सो रोती काम नी करनो। क्यों भाई, क्यों घर बगावे बापड़ी रा? थोरी बवारी थोरे आगे काम नी करे, थोने केड़ो लागे? तो जो वो नी एड़ो दोरो लागी। अन दूजो बा एक बड़े, एक गांव में हगाई होती थी बा, मोटी जो तो नैनो होतो। जके रे हगाई करता हुई सक्षम पार्टी, अन हमा छोकरी आली सक्षम पार्टी। उण आवते ही बरोबर नाळेर देवण दुकान के मारी छोकरी गाय दुवे नी, मारी छोकरी झाड़ू काढे नी, मारी छोकरी पाणी भरे नी, मारी छोकरी खेतर जावे नी, एड़ी शर्तों राखी भी पसी। बा उन्हें हाई फाई हॉल बनायोड़ो तो उन में सभा होती थी। उन हॉल रे लारे एक आळो होतो, उन में देवी री फोटो न बापसी री, मतलब ईश्वर रो आळो होतो। जण वो आदमी वही पयाळो होतो। उण कहे, छोकरो आळो खाली करो देवताओं रो, तस्वीर आगी ले रही। जण गांव वाले जाणे, ओ यूं कीकर बोले भाई जोर। ओ के थारे छोकरी नी तो गाय दुआड़ूं, नी खेतर भेजूं, नी झाड़ू कढाऊं, नी पाणी भराऊं, इने लावते इन आळे रे मों बेवाड़ूं, नी सुबह शाम करूं आरती। जण ऊ बा हक्को बक्को रह गयो हमलो। ओ के मारे घरे पहली बात तो मूं खेतर तो भाई हीर वाली दूं, खेतर मूं मेलतो ही नी हूं। झाड़ू तो भाई यो है कि घर रो तो झाड़ू तो निकालनो ही पड़ी। अन गाय तो हमें तो पहली बात तो के मारे घरूं उन्ने शौक है वो आपे दुए, धके यो रे जीमण ने सहीजे तो राखी, भले मती राखजो। पण मूं बात रे मों बंधीजूं नी। मूं को मूं एड़ो काम मूं ही नी कराऊं, मूं ही सक्षम हूं। पण काले कांई टाइम केड़ी आवे। भाई काले आज तो मूं रड़ी रेट है, हाथ री पांचों उंगलियों हिरकी नी वे, काले कांई केड़ी टाइम आवे। तो छोकरियों थोनी को हैंग हेवा रहणो, मूं को पढ़नो, कंप्यूटर लाड़नो हीको, पण बांदो लेणो हीको, रोटी होगरा बनाई हीको, गाय दूणी हीको, कण कांई टाइम केड़ो आवे। बेटी बाप कर्मी नी है, आप कर्मी है। थे तो कांई ठिकोणे, हकरे ठिकोणे परणाओ, पण कांई उन्हें केड़ा ही कर्म लिखियोड़ा है। तो काले उन्हें किकर होई, तो हैंग मूं को काम हिकाड़ियोड़ो हो नी, तो उन्हें फोड़ा नी पड़े। प्लस मूं को मां ने कूं थे छोकरी ने फेरो दो नी, जण छोकरी ने यो कहणो के बेटा, पहला तो थारो घर होतो ओ, थारा मां बाप होता म्हे, हमें ए हूँ थारा हारिया, तो फूटरो काम करजे अन मोरो नाम रोशन करजे, बिगाड़जे मती। आ हीख देन मेलो, कदी मूं एड़ा सोड़ा मेला नी वे, कटी तलाक नी वे, कटी कोई एड़ा काम होई नी। अन थे उने फोन रे माथे एड़ा हिकाओ जणा तो एड़ा हीज काम होई नी। का गलत है? अन उनी हारियो ने को फालतू रा परेशान करता हुआ तो लाडी गमाओ, अठे कटी आकड़े रोले कोई को बैठी न भले कर मुश्किल हो जाई परणीजणो। जोश जोश में तो उने बोल देवो, अन घर जान बेगी तो काई करो? दो ही पक्षों ने कह रियो, मारे कहणो थे हज मोरा क्यों आ घणी समस्या है, जण मूं बाव इनो घड़ी घड़ी फोकस कर कर आ चीज कह रियो। ए थे हिज जाओ, प्रसाद तो देणी है, हिज जाओ थे। 2 मिनट तो बो। ए ले भाई, ले प्रसाद हारू कर एक जणो। तो हमें यो ही मारो ही आज माथो दुखतो तो थोड़ो ठाड रे मो, तो ही मैं कहो, मुई इतनी बो आयो, थे ही आया तो बा नी काई कहूं तो कटे काम पड़े। अन थोड़ा बा राजनीतिक रूप में जागरूक रहो बा। सरपंच रो पद एक अन 20 दावेदार, ओ एड़ो मती करो बा, ठीक पड़ी। कोई क्षेत्र में मूं कहूं, हर जणा जाग रिया है बा, थारे लूट अन तमाशो देख री दुनिया, मूं बताड़ूं, हर गोमो रे मो लड़ा रिया है मैं थाने आपस में, अन मिनख मौज कर रिया है बा, अन पसे हंसे के भाड़ो यार तो कुत्तो बड़ियोड़ो घर में। इण हारू भाई रे, भेळा बो, बा मिलन रो, छोटी मोटी बात वे तो भायों भायों रे मो तो हैंग लड़ी जाईजे, बीजों रे मो मूं को मुकदमा मती कराओ, ठीक पड़ी है, थे घर बता रिया हो। घर री दुश्मनी काढ़ने हारू मूं को दूजा मुकदमा करावणा, आ बात ठीक नी है बा। वे हर गोम में वे। तो लड़ी जो थारे में आसंग वे तो भाई भाई सोमटेल नी घर में कबड्डी क्यों रमो नी? पण बीजों ने बा ठीक नी पड़े आसी। पर आ थारे में थे ज हिकाड़ रिया हो। तो भाई रे हमें मूं रखूं, ठीक पड़ी, अन प्रसाद दोरी फूलड़का, भाई मारी जबरदस्ती नी है, मूं तो प्रेम ही कौन, एफआईआर दे दूं 1 मिनट। तो फूलड़का हमें तो मूं प्रेम ही ले रियो हूं, प्लस एक बात है बा, बालसी खेताराम जी री आदेश है, आज नी तो काले, काई नी थोने देणो तो पड़ी, 100% देणो पड़ी बा। प्लस कोई के भाई फूलड़का ले, तो मोरा आपरा पयों रा बनाड़ियो राखनी मोने गिफ्ट को दिया नी। मोरे जसे जकर फूल पहरो नी पहलो, मोरी निजी स्वतंत्रता है। ठीक है, निन मात के हक नी है। अन री बात यो तो ए थैली कटे। ए परा पुरोहित जोता कोई बीजा को ता ने ए बापसी। ए इयो रही मैं लिया हूँ जाति री बात कटे। ए परा पितर पुरोहितों रही भेळा ही जोता ने। कटी गया एक बड़े। एक गायब कटे होया रे। ना दो होता। तो ए पुरोहित ही होता है। ए मैं ए लिया हूँ। अन थोरी घर में कोई वे तो ए लिया जो मिंदर जाति री बात कटे। भाई जाति री कटी बात ही नी है नी। अंधविश्वास है, और मूं हैंगों रे खिलाफ हूँ। अन ले आई जो बा, अई घर बर्बाद करनो, फालतू रा बा। अन एक जने आज बड़े बात कही है, साहब, वो कह दियो के होठ पालिश लगावे तो समाज ने वेश्या कह दियो लुगाई। उने कहूँ पहला हावळ हुण मैं काई कह्यो, ठीक पड़ी। मैं काई कह्यो, मैं कहो पहला होठ पालिशों वेश्याओं लगाड़ती, बिल्कुल हमें को मूं लगाड़ती बा। अन अपोरी मायो बायो ने मैं यो कह्यो, मैं कह थे, मैं को नी लगाड़नी, मैं यो कह्यो बा। उने कहूँ पहला कान खोलन हुण, ठीक पड़ी। बिनो होशी हमजी नी बोलनो। अन घणा बोलाकड़ा वे तो करे वापस एंड खराब वे उमरो। तो भाई रे घणो मूं काई नी कहूँ, उने कहूँ पहला हुणो काई कह्यो है, बे उने तोड़ मरोड़न पेश क्यों कर रिया हो? का गलत है? तो भाई रे होठ पालिश रो तो मूं अजी कहूँ, क्यों कहूँ के इने मो बा गाय री चर्बी आवे, थे जान पूछाओ रो। अन बा हिंदू होन गाय री चर्बी मुंडे में जावे तो बुद्धि भ्रष्ट ही होई, मूं काई कह रियो हूँ। आ तो होंपड़ते को हो रही है। तो इण हारू अपोरे ओई लगाड़नो हळे हळे करो। उके फूलों श्रृंगार होतो तो मैं कदी ना दियो फूलों रो, मैं तो कदी ना नी दियो। ऊ थे जाणो तो मने उणो कोई लेणो देणो नी, पण होठ पालिश नी वे जड़े अपोरे बंद करो, ठीक पड़ी। अन बाल खुला राखणा, ए बंद करो। सोटी गूंतो, मातो बा बुद्धि कंट्रोल रही। पहला बूढ़क्यों मातो गूंतियोड़ो राखती, बुद्धि एक जगह रहती बावों री। अन हमें बाल खुला राखे तो आ शक्ति खुली हुई री। बाकी नारी रो तो मूं खुद काई कहूँ, नव दुर्गा रो साक्षात रूप है। मैं कदे अपमान करियो? कोई मारी बुद्धि भ्रष्ट थोड़ी हुई है। लुगाई तो साक्षात दुर्गा रो स्वरूप है बा। तो इणमो कटे बात है। अन है बिल्कुल है, जको मूं को आपरे सती नारी है, मूं को मने उण उंवरो भी आवे, मोरे साधुओं ऊं मोटी है, जको एक पत्नी व्रत रो पालन करे बा, वो मोरे साधुओं ऊं मोटी है। ए गोम गोम में सतियों होयोड़ी बा, उओरी पूजा करो, न कि ए कोई फर्जी बणियोड़ी उओरी पूजा करो। थारी आपरी कुल देवी री पूजा करो। हर गोम में अपरा जूंजार होयोड़ा बा, उओने जागृत करो, उओरी पूजा करो, गोम रो भलो होई। ना कोई बीजा मोकूं फालतू आका ले लेन भोपों रे पाए फिरो, मैं कदे कह्यो। जको गायों रे लारे जूंजार होयोड़ो वे, उणने बा, उणने जागृत करो। ठीक पड़ी। समाज में हमें महत्व किता नौ। मने तो विचार आयो हुण। छह गायों रे लारे होयोड़ा। अन सतियों अलग है। हमें उओने बा कुण ओळखे? गोम गोम रा ओळखे। अन कोई गायों रे लारे जूंजार होयोड़ा उन दुनिया ओळखे। क्यों बा आपों ने प्रमोट करना नी आ रिया। आपे आपरे घरे आदमी री वैल्यू नी हजम रिया हो बा। घर रो नेतो है तो के आयो होई, अन कोई बीजो है तो इतनी बोहमा दौड़ो 10 जना। बा घरे आदमी री वैल्यू करनी हीको, ठीक पड़ी बा। हमें अठे अपर एरिया में मने ठा है जठे हमें रासी मामो है, होतू में वीर फतेह सिंह है, भळे बीजों रा भाई नाम मने याद नी है। सती जी है अठे। तो उओने मैं कदे कह्यो के मती मानो सती ने? बिल्कुल मानो बा। गोम रा मानो, हमा थोरो गोम कुल री है तो कुल रो, अन एक बा, एक मैं भळे देखी। उ सती जके परिवार री, आ तो उओ री है गोम आळो कई। अरे उओ री केम नी होयोड़ी, थोर गोम री होई री ना, हमें उओ री थोड़ी जे। हमें तो पूरे गोम री देवता है। हमें ले रासी मामे ने पूरो होकरणो मोने बा। थोरे चार गोम रा ही मोने। तो थाने को थारे गोम री सती है तो पूरा गोम आळा मोनो बा, थारो भलो होई, नुकसान नी वे। अने फर्जी रा दावे जोड़े फूलड़का टेर दिया अने गोम री है तो उने मोनो ही नी। तो घरे री वैल्यू हजमो बा। अने एड़ी कोई तकलीफ है तो मूं मिंदर आवजो। अने एड़ो थोड़ो घणो कठी ठाड में माथो दुखे।